නිසාමුක 4 ඉස්තර මෙම්බරකු තිබ්බේ වීරු රස්මිතුරුතවක 10 මෙම්බරකු මේ राज्य बेरुग मेदुगे एजेंडा नंबर की अशेंग ऑब्लिक 1 ऑब्लिक 2026 ऑब्लिक अलिफ जावियन रियासतों अंगा इंगुं 7 अप्रैल 2026 हुगा सरकार ओनिगंड बदल गिन्नवा बाय मिनिस्ट्री का मैंडेट मेनी बदल गिन्नवा अदि बाय वजीरों इस्तीफा देवा ए मकाम तक अहम बेफ्लुमनी अयन कुरवाफ रैतुल मल्लिहो कवायदु गड्डी बड़ माद्दागा बयान कुफ्फावनी वजीरुन्ना सवाल कुरुम नोटिस फनुवाफावनी को वजीर इस्तीफा दी फिनम ए सवाल का नोटिस बातिलवी कमशा ए सवाल कुरुम ए मेंबर बैनवानम ए मकाम हालवा वजीर अनु नोटिस फनुवा सवाल कुरुम फुर्सत ए मेंबर कल्लिवी का वाकमगा बीमा एगोतुम फनुवा सवात का नोटिस इज्जत मेंबर बैन फुनम अनु फनुवा देवगन दन्नो एहनमस मेदु एजेंडा का मैं सवाल की वज़ारा के नम बदली नमस ए सवाल गुले मैंडेट अदिसोती एमएसटी दशुगा कमगा वातिया ए वज़ारा हवाले के हुन्नेवी अदिवस ए वजीर कमगा वाती एगोता हुर सवाल कुरे गेंदीमा आउंडा काउंसिल जनरल के फरात वनी दफा लिबिफा बीमा मेदु सवाल आउंड कुरे दानवा का दन्नो एजेंडा नंबर 5.1 गदल उत्तरदार मेंबर मोहम्मद इब्राहिम मिनिस्टर ऑफ इंफ्रास्ट्रक्चर हाउसिंग एंड अर्बन डेवलपमेंट डॉक्टर अब्दुल्ला मुतलिबा कुरबा सवाल मिनिस्टर ऑफ इंफ्रास्ट्रक्चर हाउसिंग एंड अर्बन डेवलपमेंट डॉक्टर अब्दुल्ला मुतलिबा मरहबा दन्नो सवाल करूमा इस्ते मेंबर फुर्सत अरवन शुक्रिया रईस मरोबा वजीर अरुण वर उफावे मियदु रईस को गदको वजीर अनिका कैबिनेट को हिमण वाडा अन्न आतम फेरुनिम इरावर फाळुगे बिंग हिक्कमुगे मसेक्के गोस्पावणी क्या हिसाबकत्तो अदि गिरार फळुगे आ लैंड यूज प्लान निमि बिंतकुगे प्लॉट नंबर रजिस्ट्री रयितुना हवाल कुरवेणी कोन तारीख कुंतो नोत गिरार फळु लिबिवावा बिंत एहन ताक बदल कुरुमुगे विष्णुम फुळु एंगुलेंतो शुक्रिया शुक्रिया इस्ते मेंबर इज्जत मेंबर कुरवे सवाल जवाब देवमा मिनिस्टर फुर्सत अरवन रैतु मंजो कवायदुगे अड्डे तिम्मर मादा का शविनी के दशुं मिनिस्टर जवाब देव मैं 9 मिनट का फुर्सत लिबड़ानो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर मी सवाल की तंगल कोरिन कोरेफे सवाल का वातीवे औडे हेवनी बाय मालूमात बे सवाल का एदिफर बाय मालूमात की मिहार मेंबर इज्जत मेंबर संगे वडा करनवन मालूमात का अरुण कबूल करनी एकम जुमला को दन्नवाकम गवानम गिरावरुगे मुळि एक्को हिक्कं कणाळफनि सतेक पस्तोस 9 हेक्टर गे बिं मी प्रोजेक्ट की अबदवेस सरकारुगे कुंफुन्य मेदवेरिको कुरी सरकारुम वेस एरुगे एमएफएमसी मेदवेरिको हिक्कं फशापे प्रोजेक्ट एगोतुं डिसेंबर 2023 गे नेला 54 हेक्टर गे मसेक्के कुरेफवे एनवेस एमएफएमसी ए प्रोजेक्ट इतुर कुरिय नुगेंदेवी लस्वातिया कॉन्ट्रैक्टर को मसल तक एहदी सरकारों के पहुं मोल्डिस एयरपोर्ट्स कंपनी लिमिटेड हवाल को गें हिक्को मसेक के कुरिय गेंदन निम्मे एगोतुं एमएससीएल मसेक के फशाफोनी 31 जनवरी 2026 होगा एमएससीएल हिक्को हमजे फवा जुमले एरिया की नोदी हाइंग हेक्टर मिया 9 अप्रैल 2026 के नेला मिहातन 47 हेक्टर बिम मनी हिक्कीवा इतुरा कुरिंग हित्ते हिक्कीवा 57 हेक्टर के इतुरा ए मिहातन जुमला नोदी अंग हेक्टर के बिम मनी हिक्कीवा हिक्का बाकी होरी बा हिक्का निमेनक लफा कुरवेनी 31 में 2026 लैंड यूज प्लान अरुण कुरिंग वेस तन्नवाली गोता कुरिंग हदाफोती फसास गोती एतनु नेगे फसावगिने गोत एतनु नेगे गोता एन्नवे अरुण मेन गुळिफळुगे लैंड यूज प्लान गेना बदला गुळिफळुगे कमर्शियल पोर्ट बदल कुरमट्टक कनाला विंग ए तिरफुट्ट पोर्ट बदल कुरम निम्मा गुळिगे एबिमा अरुण मेन गुळि गिरावरुं 11 साद गोती बदल कुरम निम्मी नंबर सीधा यज्ञन याकवर गोति अगुण में गिरावर गुड़ीफल बदल को फालूं गुरुवत नगा फोनी एफरातोगे गोत हवाल कुरुम मसिक्के गुड़ीफल को से बदे कुरिया अगुण में न कुरी सरकारोगा रजिस्ट्री तक हदाफ दीफ ओतस गानो न गवायत हुन्न को तो हाइगत को नुहिक्का बिमको रजिस्ट्री दिनम की कुरेवेन कम कम गबोलन नुकर एम में अगुण में मिहर आला लोट आल डिस्प्ले पब्लिश को एफरात में गुरुवत नगा पुरिया कम वेस निमिफवानी बिंगिका निमुनी में एफरात का रजिस्ट्री हदादी
ගෝති හවාල් කුරු මසේ කුරියක් ගෙන්දාන එක වඩා ගන්නවනේ හුළුමාලි ෆේස් තිනේ වෙ සික්කා නියුමා එක්ක අගොන මිහාර විඳනි හවාල් කුරු මසේ එක්ක කුරියක් ගෙන්දාන සතේක වරගෙන ෆාත මිහාර වනි ගෝති හවාල් කුරේක හැම එවසෝදුන් ගිරාවර සිරාල් කර විය මේ එතිරිහුග බින් හික්කා නියුමා එක්ක සර්වේ කොෆා රජිස්ට්‍රි හෙදුමා ගෝති හවාල් කුරුමා මිමසේ එක්ක කුරියක් ගෙන්දාන දැන් මෙම්බර් කුර ඉජතර මෙම්බර් කුර විසවාලකි අගොන මෙන් එතන ගෝයිත එවිස් තනක බදු කුරුම නිම්මා පවේත no girawuga kandala pori goitagu tereng alumnen etanu hikka sate fasos no hektar fassas goti nunegetive algon men etanu engahapur gina goti gulifala badal kuren emme gina adadaka emima baaki huri gotita algon menna kurewen emme rangalaka city develop kurewen gotakan hadafa ehennam algon men emme hingama je warakadnu ekama etan huriha gotita lifarti parata goita hawal kurewen minwara land use plan hadagen nimma publish ko gurotanaga horiya kawas nimifawani agum bin hikka nimunima irad kurviya eparataka registry heduma ekko gothi hawa kuruma sekke kuriyak gendana shukriya shukriya minister devi jawaba gulige nuta minister kurvi swala gulige raitul manjo qawaid ga adde fasal madda dashun state member itul swal kuruma fursat hulwala इधर सवाल करेवुमा कन्वेफर जुमला 30 मिनट इधर सवाल करेवुमा कमेसन मेंबर का 45 सेकंड लिबेडानवान एडमिनिस्ट्रेटर जवाब देवुमा 2 मिनट लिबेडानवान ऐसे मजी कवायद अड्डे फसल मादा हाग दशु इधर सवाल करेवुमा एम फुर्सत मेहरबानी सवाल करे इस नंबर गलर उतर दायरा इस नंबर मोहम्मद इब्राहिम शुक्रिया रईस हतरो हास्पिटल के कंत होगा रब्बे हिंग रजिस्ट्री नोहदे गोता एग्रीमेंट हेदी कीवेगेंतो ಕುರಿ ಸರ್ಕಾರಂ ಫ್ಲೆಟ್ಗೆ ಆಗು ಕಂಡಳ ಫವ್ವ ಮಿ ಸರ್ಕಾರಂ ಆಸ್ ಫ್ಲೆಟ್ ತೋಗೆ ಆಗು ಬೊಡು ಕುರಿ ಕೀವೆಗೆಂತೋ ಶುಕ್ರಿಯಾ al medo kurin suala gulung hu suala kam kaundan kabelen ko enas minister jawab de fursataro shukriya rais den amraytunge bay kamboduma gulung hori suwala kabati algode jawab de agu kandeliruga sida final kuriruga avun handamani avun mi agunuge minister kamuga nune එක sida ngavde tafsil ko e calculation taka ecche hedigen agote avun dandawa kanne avun fahak kolla men 5 point ki deas asharavana haruga hainhas fletuge agu eruga hori nagafai fletuge kuya aga हरदवी वारा हुरियाकम का बलाफ एर सरकार विला को फे फस्सास 300 रुपया शे कुली दक्कन जेने एनओएस दिंगा सरकार एतन निमगेन फरातक दिंगेरुगे एतनुग अउ कंडाला परे हंगास फස්සते के अदे हंगास फස්සते के पर मच्चा एंगास रुपया के मी सर्विस मी मेंटेनेंस फी का को अंगास फස්සते हद्दिय मी साइज के फ्लैट का हंगास फස්සते का प्लस एंगास अंगास फස්සते के दक्कन जेहुनु एमा अलगुण कबूल को रागोतुगा रियासी इंतहाबा गुड़िगें एरुगे सरकारों एव्वेस का उसोरती जस हम 50 रुपया बुणुमकी ए जिम्मेदार को कुरुन कमें नूने एमा एकशेगवा गोतेगे नगा फैसा अमुरा दक्कम वेस जे लोनस दक्कन जे एस्क्रो अकाउंट का फैसा दानी एमा ए उसोलुन कैलकुलेशन तकिन हेदिगिन आगु कंडेली फेवनी शुक्रिया बाश डायरेक्ट नंबर इब्राहिम सुजाव शुक्रिया रईस मरोबा वजीर मी दुनिया के एव्विस गाँव में का वजीर मी खांडूं बिंग हिक्यागें मी खांडूं गोति कंडागें गोति दिन गाँव में मी गाँव मुगा नोनिया मी वजीरुगे मी तजुर्बा फेन्नंगे बोइतो अदि खांडूगा हुन्न गोति तक रजिस्ट्री हद्दा हदिनुमकी गानूनी गोतुं कुरेवेण कामितो එහෙම මි දෙන්නේ මිසවාල් මි දෙන්නේ MDP නිවිදිය වෙරකමුගේ තෙරේ මිගොතම් මික කොෆෝතිම කාඬුන් දීෆෝරි එහෙම මි කුරවිද මිෆද කමේ දුනියේගේ එව්විස් කවමෙග්ග කුරේෆෝ ඉත්තෝ මණික් ෆානුගේ තජුරිබාගේ ඒ අලුණු සුවාලකි Mr. शुक्रिया जितने राइस शुक्रिया जितने मेंबर अलवर करने की दुनिया यह गाँव तो गान तक गवायत सीधा हो रही गोते हैं ना इस राज्य के गान तक गवायत हो रही गो तुम हाई तो गा इक्कीफस तने के रजिस्ट्री हदा देवेनी एमवी मी अलगुण की गानों नहीं मिहेन एक अलगुण कबूल को रागो तो गा हिक्का फने तने के रजिस्ट्री ये बिमुगे रजिस्ट्री गो तो हदा इन देवेनी हम एगो तंग हदा पर हो रजिस्ट्री ता अलगुण में मिहार हिक्का फ आ रजिस्ट्री तक हदा मी देनी अलगुण कबूल को रागो तो गा मी रजितुन्ना ए मसे हल्लुवेगे दानेनस आम रजितुन्ना रजिस्ट्री दे टाइटल डीड देरुगा वरबोडु उम्मीदक वेगे दाने सरकारुगे विष्णुमकी रजितुन्ना एगोत दीफवन इच्चे वेज्जियाम एगोतुगा कोरिया गेंदम
ගානුනා ගවායත්ක තෙරෙන් එකන් කුරවෙන මගෙන් හොද දින මේ උසු දශම අලගොම රජිස්ට්‍රි හදා කොරියම් බිකින් ගොස්තන ශුක්‍රියා शुक्रिया इस्तेमाल मिस्टर वेलिदो दायरा इस्तेमाल मोहम्मद अब्बास शुक्रिया इज्जत रईस मरहबा इज्जत वजीर अलगुण तीन सवाल ओबे नून फद्दो के बांदारू बोडुखिला नेतमुग सवाबुं अणकाश कोणुन तम्मिहार योति हम कोणन जहीफा एमा बांदारा बोडुखिला नेतमुग सवाबुं बांदारुगे बेणु एकशिगें वागोत नुकुरबे हम अहिम नून वेलिदो बांदारू गे रिनोवेशन मसक्के कुरम दायरुगे वेलिदो रायितुंगे मेजॉरिटी हुशाल सरकार हुशाला पेटिशन एग्गोतक एमसक्कते कुरिय कन्नुदे अलगुण तिम्मण सवालकी नून लोहिगे नरुदमा मीगे कुरिम विदालवी MWSC हवाल कुरे वाहक एगफों फेडकय हवाल कुरे वाहक एगफों अलगुण टीवी या रेडियो तक अडु हें लियो कुन हवाल कुरे वाहक एम लोहिगे नरुदमा गे नुने में 20% मसक्के किया हिसाब के तो इनी दे फुर्सत रब्बड़ शुक्रिया इस्तेमाल मिस्टर शुक्रिया जते मेंबर अलगुणगे सिकुंडीगे हुरी वारकुं अलगुण जवाब दे तो बदान विया सरकार मजलिहुगा नुबा मालूमात नुदिनुमा समालवाती बैसवात का जवाब दे के बेन वेन्नो फुद्दू के बंदर विदालो गोता ही बोड हिले अको अलगुण में कमेंट्स करे दैत के कुरियत दे ने फुद्दू बंदर मसे के कुरियत दिएस अलगुण में हास को मिहार मेदुरमती के दिमाग मसले को आम को राज्य हिले गेन्ननी मेदुरमती यूए हेमे यूए हिले गेनो वार बोड ही दैत के कुरिमती वेफोती अलगुण मसे के मिकुरनी इंडिया इम नमवेस हिले गेनेवेन उसूले कंडाला के कुरिय गेन्न राज्य के वार गिनारसु के हिले नुलिबिगें हिले गिदातिकमा एको बाय मसेक्केत कुरिय नोगो से बरे एकम सरकार वर खास सवाल कम देंगंदनी वेलिदो गस रायितुं कंबडों ता हुरिगोत अलगुण एम्मे रंगा टेक्निकली हल्लु कुरम एकम वेज रायितुं बेन बागोत हल्लु कोगे प्रोजेक्ट कुरिय गेंदान वाक दरना දැන් ලොහිගේ අලගොන්න මේ වගුතුක සීදා සිකුණින් ඒ මෞලුමත් දේවරක මෞලුමත් නෙතිමේ වාහක දන්නවා शुक्रिया शुक्रिया इस्तेमाल मिस्टर वाकरदो दायरा इस्तेमाल हुसैन जियाद शुक्रिया जित रईस मरहबा वजीर अलगुण तीन सवाल है बोय वाकरदोगे बांदरुगे मरामत मसेके फेशेनी कोन तारीख तो कुरिंबी हाउसिंग यूनिट को मसे अमली मसेके फेशेनी कांग्रेस तो निल्लादोगे मागुता जमानी फेमवरन हेदुम मसेके फेशेनी कांग्रेस तो मी थीम मसेकत की रईसु जमहूरिया के वाउद फुतगो मसेकत ಅವನು ಹತರವನ ಸವಾಲಕಿ ಮಿನ್ ಎವ್ವೆಸ್ ರಾಶಿಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಸರ್ಕಾರಕ ಮೆಜಾರಿಟಿ ನುದಿಬೆ ಎ ನಮೈಸ್ ಮಿ ಮಸೆಕ ಕುರಿಯ ದಾಣಿತೋ इस्तेमाल मिस्टर शुक्रिया जते राय शुक्रिया जते मेंबर अलगुण तीन प्रोजेक्ट के सीधा तफसील जवाब दन्नवा के नेन सेमे फहुं कुरे विश्वाग दन्नवा गति सरकार मसेके कुरे गेंदनी रायितुं ए वोट दिनीमा वोट मसेके फशाफ वोट निमुने मसेके हुट्टाला गोतक नूने अलगुण में ए हुरियारशे गस मिसाल का दन्नवा को वन्याम हरक पुरकुड मिसाल तातोल गादिफुशीगा बिंगिक्कम फेशीमा हम एदवोगा इंतहाब नियमा एक बाय फरायत तक मालूमात फतरन फेशी मसेके हुट्टाला फैबनी एक तिबे बल्लालवा हम अलगुण में के मेजॉरिटी नुलिबे रशुगे एमे गोंडिया वेस नुलिबे का एकम बिंगिक्कम बारक पुरियंगे बदे ए सरकार के विष्णुमकी सरकार रैतुन कोद्देंजे कम कोद्देनी रैतुन दे वोटक शेनुने कोमेन्ने सरकार कमिटमेंट वेज्ज इराद कुरव्या मसक्के कुरे गेंगोस्तेने शुक्रिया मिस्टर हुलमाले देखलो दायरा इस्तेमाल अहमद शमीद शुक्रिया रईस अद मरहबा मिनिस्टर अमन सवाल की गुड़ी फलुग मगा फेना नर्दमा असासी हिदुमे गायम कुरुमा 6 जनवरी देहास फंसविस अद 11 जनवरी देहास सौविहुगा चाइना के CMC कुंफुन्या मनिक फान वानी सोय कुरवाफा अमन सवाल की मी मशरू फेशे तारीहा निमे तारीहा मशरू तक अंदाजा कुरा अगु मी मजलिहा हिस्सा कुर विधानत अदि हमें आया कि रस्माले फळो नूनी गिरा फुशिदिगर फळो राइस यामिन वेरकम गा गोत दू कुरे फेवेतो शुक्रिया रबड इस्तेमाल मिस्टर शुक्रिया जितर मेंबर गुड़ी फलोगा तिबेफन एगोडाना और सोयकुरी EPC प्लस फाइनेंस कॉन्ट्रैक्ट माने की कॉन्ट्रैक्ट EPC कॉन्ट्रैक्ट सोयकुरी में ए फाइनेंस हमें जैसे आम ए कॉन्ट्रैक्ट मी एक्टिव वेगे मासे के फिशिकें दाने एनवेस राज्य के माली हारे तो इगोतुं कॉन्ट्रैक्टर वैसे फाइनेंस हम जैसा नुदेवी के लास्वेगन दाती है सरकार मिहार सरकार के मी रोड डेवलपमेंट कॉर्पोरेशन वर्बार व्हीकल तो इसके रोड डेवलपमेंट कॉर्पोरेशन मेदवेर को इराद करे भी आवारंग आवाहंग अलगुण में गुड़ी फल के फेना नर्दमाया आदि मी मगहुद मसेके फशां कुरिय गेंदाने सरकार के विष्णुमकी ए फाइनेंस नुलिबुण कमुग VS बेर कुंफुनी तक फाइनेंस लिबिगन प्रोजेक्ट इन्वेस्टमेंट कमुग सरकार बजट तेरे मिस मसेके कुरिय गेंदा इराद करे वे मसेके मालस तक नो फेशिकें दाने दें
දෙවනෙක් කරවි සුවාලකි අනුට algona ka ibasaraka mawlumat lifen algona ingifo iggotu algona mawlumat lifen iggotu ergo huluwali hennam wes e goti libe farattaka liunti listen ne reka kame koffenne shukriya shukriya semester maafannu dekunu daira sember abdullah rifao shukriya izzat rais marhaba minister kandun gotitake du kolli wahake dekevij minister ge wahaka faha kollewi nuadiha fansas en hectare minister havalu iruga hikkifo wahaka adi minister ge belumuge dashun nuadiha han hectare hikemun da wahakirat kureviya ettiris mege kurin mi masekke nimigen danikam mi kandum mi dim fassas gocha hagigatuga kihinetto yan havalu an jehige mi olani ei arun kabul kura gotuga feasible nun kame dawlatuge budgetun gadabarun ekam feasible kurumaki emme maslahatu rangalu gotennu muli gawmi mujtama balairu ama eya ekiga mi fansas m million hikkumataka kiha lariyan haradu koffa veto adi miharu mi hikka baya kiha shukriya zit remember mi algon menna mi denne gota rayitunna hama nuhikka hori binta gulifalu girawaru hulumali festine nuhikka binta ko registry difa hori ema sarukaroge zimma ekam go dekuni e registry difa hori farattaka e binta dinun e gaanuna gawatu tereng gosso ekam vejjam den haradu e kulisaron dennevin sida algon men ane mi construction ministry terenu housing ministry tereng eruga bayaka hawa kurma badalga සරුකාරුන් SOE එක මෙදුරක SOE කුරියකින් ගොස මෂ්වරකවාති අල්ගොන්න සීදා අගු දන්නවා කන්නේගේ එමෙම ඒ මවුලුමාත් අල්ගොන්න නැති මේ වවවත් දෙන්න එපා හදනවා ශුක්‍රියා shukriya wazir fedu dekunu daira extember ibrahim didi शुक्रिया इज़्ज़त रईस शुक्रिया मरहबा मिनिस्टर अरुण सवाल की मी गानुना खिदाफा कांडों गोती फमे वेशक्कने हिकी वस्तन कोन गोदनी मी गोती ता दीफा मी खिदाफा ඔව්ව සරුකාරුන් මේ රයිතුන දිෆවා එච්චක වාතිවේ රයිතුන්ග මස්සලේ එන්නු එවහුන දිම්මිහාග මස්සලේ මේ ගානවා ඛිලාෆ මේවර කම කුරිබයිකා දෙතේ ෆියෝල වල විස්නාතෝ විස්තාවයි කොන සරක දැන් මේ අංහස් ගෝති වෙජ අංහස් ගෝ නොහස් වෙජනවා මේගේ ගෝච්චක කිහාවරක මිහාර අගුජේ ෆවාතෝ යා මුලි ජුමුද මේ ගෝති තක කිහාවර දවුතුන් ෆයිස හරදු කුරන් ජේතෝ මේ රයිතුන මේ දැන් මේ අන්දාසක් කොෆතිය ඒ ජවාබ දෙවුන් අර දැන් අරුන් හම අදි බේනොම් වේ මේගේ කාඩුක ෆුම් එම්ම ෆුම් මිනකි කොබාතෝ මේ හික්කන් ජොන තනුව gana kita metro to emma fum minaki ni raito na ngen je kama mi suwa jawab de funga daro Mr. Wazir shukriya izitra member avunu denne gotta rayitunna title deed e dinimu fahuga rayitu miha fennani atu gonna title deed ehema eya algon men sarukaru itaram koffa e kandum wiya sehentanak wese dinu devena gotta ekkawa yakan koddinumaki emme rangolugo ehme me usudun algon men kan kurweto masekkaro mi gendani den tividaloi agu kiha warege agegge ichitto hagiyatuga ministry of finance un mi eruge hdc hori kumfuni hori bintake bandar goittege badal kogga faasa dakawata kuriye gengossori den hori binta miri faasa dak digen hikkafa degota ehma e galon denne wechki ministry ga nete e agutaka hori hache assessment hedifen e kumfuni taka kumfuni takun amuka kumfuni ta medoregen hikka for binta kamuga wati ministry of finance ade meduge tafsir tan hunnani ennaves mi mihar market ma agutan hunna gota bazar hulumalege gochege aga rasma midenne gulifal girawar gochege war tafatwan e usudum badakama vejjamon mi eki farattaka eki value ge tanta lefer ennaves gurwatun nagawar tantan kamuga fennative e usudum sarkaru kuriye kende shukriya hulumale utur daira extember hussein sharif शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वज़ीर कानूनी हमतको मतिंग इव्विस रयत को तफात कुर्मकी कुरेवेन कमेन्नु कानूनी हमेन्नु गई अलगुण के सवाल की इज़्ज़त वज़ीर निमेदी एमडीपी सरकारों दफ्तर निस्बेवा माले सिटी निस्बेवा दफ्तर लोगों ते रयतुंगे असासी हग्गेवन निगुलागने गेंगोसा ए एम्मे कुडमीनु गोच कुर्बति निमुग हग्गोसने गेल्लुवालावा अलगुण के सवाल की दफ्तर रयतुंगे बोहिया वहिकं कशोर कोद्दिन म किहावरगे यकीन kan metto deveni aduga sarkaru shukriya Mr. Wazir
ಶುಕ್ರಿಯ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯ ಮೆಂಬರ್ ಜುಮ್ಲಕ ಒಳಗೊಂಡು ದಂಡವಾಕಮಗ ವಾಣಮ ದಫ್ತರುಗ ರಿಜಿಸ್ಟ್ರಿ ಹತಿ ಹುಣ್ಣಕಿ ಮಾಲೆ ರಿಜಿಸ್ಟ್ರಿ ಬದಲ ಮಿಹುಂ ಎಮಿ ಹುಣ್ಣಕಿ ರರಶುಗ ಎಮಿ ಹುಂಗ ಗೋತಿ ಗದರ ಲುಮುಗ ಹಗ್ಗು ಅಮಿಲ್ಲೆ ದೂಕೊಲ್ಲ ಮಾಲೆ ರಿಜಿಸ್ಟ್ರಿ ಬದಲ ಫತಿ ಬೈ ಎ ಮಾಲೆಂ ಎಫರಾತ್ತಕಂ ಎ ಹಗ್ಗು ಲಿಬೆಂಚಿ ಹೇನೆ එකන් ගබූල් කුරාති මි සරුකාරුන් දෆ්තර ખાસ කැටගරියේ බිමුගවෙස් මි ෆ්ලෙටුගවෙස් කණ්ඩාලාකයෝති එමෙ ඉෆරාත්තක බෙකචිග බේදෙන්ජේ හග්ගු ෆෝරකො දීන් ඉරත් කොරිය කුරිය ගෙන්දානි දෙ මිදෙන්නේ ගොත ඒරුග බින්දු කොෆ හුරියරුග හමයිකනි ni daftar uti faratta kennu uniformi ufam vi faun tanek registry for dem malik faun registry faratta ve sehagun nigulagene fawani adi mi මාලේගේ රයිතුන්ගේ තෙරෙන් ෆන යුතුන තෙරෙන් මිසාලක ගෝබොඩු ගේන් ඔය මීහකෝ එගේ එන එහෙම ගේගේ එහෙම බෑක දීෆා එන ගෝච්ච කුරුමෙත්ලේ වෙහෙන්න විස් දවලතුන් දීෆා ඉන්න ෆ්ලැට් ෆසතේ කද්දියක ෆුඩු ෆ්ලැට් දු කොල්ලා ෆස් බිමන් නුලෙවේ ගොත එෆරාත්තක සග්ගුත නිගොලාගෙන් පහොරි එහෙම එහුරියා අග්ගුතක ලිබේ ගොත ඉරාද කරේ මිහාරුගේ ප්‍රෝග්‍රෑම් කුරියක් දානේ ශුක්‍රියා තිමරෆුෂි දායරා එක්ස්ටර්නල් මෙම්බර් අහමද් රියාස් शुक्रिया रईस मरहबा मिनिस्टर अरुण दे सवाल है फटन सवाल की अरुण दायरा के वेमंड अदि किंबिदु दायरा किंबिदु दे दरद दे मलुगा कोसवे के वाहक लेके उन दे मे दरह रईतुन सर बड़क बेनु वा कमे मे मशरू मिहारत की हा हिसाब के तो मे फटन सवाल लेवन सवाल की हम फाउंड रईस जमहूरिया पूरे दतुर फुलुगा तिमर फुशेगा पौदु वाला फवाने सत्य का हाउसिंग यूनिट है कबा तो मशरू के विष्णु फुलकी प्लान की मिले सवाल शुक्रिया मिनिस्टर शुक्रिया मेंबर अलगोंड सामा अनेका स्पेसिफिक प्रोजेक्ट होगे मालूमात के सीधा धन्यवाद मेवगुत नेंगे एनवे कोज़वे प्रोजेक्ट अलगोंड एंगे एत्ती धन्यवाद ए सरकारों अबद्वेस कमर्शियल उसूलुं मी एदेराशुगे देमेदुगो ए फाळुरशे बेणु कोग्गें ඒ කෝස්වේ හෙදුමුගේ මසෙක්ක කුරවෙත බදමුගයි අලුණු යුලාම් වෙස්කොෆ් ඉන් දෙපාරක් දෙවන් පාරක් මේ පාටි වෙසෙබයි කුරිමෙත් ලාෆ ඒ සරුකාරුන් මි බලනි ඒ ටූරිසම් ප්‍රොඩක්ට් එක ගොතුගා ඒ රත් තරග්ගි කුරවෙගෙන් දාර ඒගේ බදලෙගේ ගොතු ඒ කෝස්වේ තරග්ගි කුරවෙත දේ ගොත අලුණු කුරිය නුගෙන් දෙවිජ්ජා දැන් දවල්තුක බජට් කුරියක් ගෙන්දෙමු විස්නුන් ගෙන්ගොන එක මි වගුතු විස්නුම කියම කොමර්ෂල් උසූලුන් මි ප්‍රයිවට් සෙක්ටර් එකේ මසෙක්ක කුරවෙන ගොතෙන් හොදෙත බෙල ශුක්‍රියා मिलंदू दायरा एक्सम्बर हसन मुफीद अब्दुल कादिर शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वज़ीर अलगोनगे सवाल की गिरावर फल नुवतक खंडु फलुं मेगे कुरिंग इस्कोलनु का हिसाबुं दूकोफवा गोति तक නොහික්කා තෝයේ ති මිනිස්ට්‍රීම් ප්ලොට් නම්බර රජිස්ට්‍රී රයිතුන්ට टका හදවා දෙවමු මියදු තිගෙන්නවනි शुक्रिया मेंबर गिरावरोगे हिक्के हुरियातनेगे सागोन में लैंड यूज प्लान बदल को गुरुवत लोट नंबर तक के गुरुवत ने की सबब की डिंग हिक्का निमेम वायरा रजिस्ट्री मसेक के फेशुम तैयार हो अगोन में रजिस्ट्री में हदा देनी डिंग हिक्का फ बिंग रजिस्ट्री को देवे वर तनक वीमा हम अगोन में लोट नंबर ने के सदी ए की रजिस्ट्री तो मेनो एन मी बिंग हिक्का निमोनी दे कुरी के मेंबर कुरी सवाल किया फुम्मी ने हुरितो मी गिरावरुगा फळुगा गायगणक 520 मीटर रे बहुरी एम्मे फुं सरहद्दुगा मी हुळुमालेगे फेस तिनें इक्का सरहद्द की कुरिन फेस एकें इक्कम वेगें वेलि नगा फेत्तं एमे एतागे सुन्नाड 500 मीटर वर बोड फुंको दें आरे गुळी फळुगा वेस मी अवुणमें हिक्कन दें कडाला फेत्तं एतनो गायगणक 20 मीटर उन्नाड को बेने मितंतन की वर फुं फळुतके घासो गिरावर बार बैवर वेली बेणुवे ए हुरी अकंत कुरं मारिया तोळगा एहा पसेन वेली होदा का बसेम सरकार है नवेस हरद बोड को बसे रैतुन रजिस्ट्री दू को फोरी तंतन वाती बिंगिक्का बिंगवा को मसे कुरे मिकेंद्र शुक्रिया मरदू दायरा इज्जत मेंबर अहमद दीदी शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वज़ीर मणिकफानु मी तळुमुग देहा 26 विदाळि अड्डू लिंक रोड की मणिकफानुगे सरकारं एम इस्कन दीगें हिंगाने मशरू कमे ए रैतुंगे फुरानेश रैतुंगे अगबोड मुदले गेल्लुवा हालत गोतीमा मेदा हमयं ए मसक्के नुफेशोती कीवेगेंतो इंसानिगे लोला फिन्न वर अमली मसक्के फेशेनि कोन दारी हिद्दतो रब्बुल शुक्रिया
ಶುಕ್ರ ಮೆಂಬರ್ ಅವಳು ದೆನ್ನೆಗೋ ತಾಮ ಲಿಂಕ್ ರೋಡಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ ಕುರಂ ಬೇಣುವೆಗೆ ಅಡ್ಡೂಗ ಕುರಂ ಬೇಣುವ ಮಸಕ್ಕೆ ದೆ ಮಿಹಾರು RDC ಮಸಕ್ಕೆ ಹವಾಲ್ ಕೊಫ್ಫ ඒ RDC අලුම මෙෂිනරිස් තක ඇච්චේ ගෙන්නම තිය වගුත්තක මිදිය ඉංග්‍රීසි කර මිහාර මෙෂිනරිස් තක ඇසවරි මෙෂිනරිස් අඩුව ගෙන්දවන ආවක අමලි වසෙක්කේ ෆෙෂිගෙන් දාන දැන් අලුන හැම යාක දන්නවාලම් බේනුම් වේ තිබේ ෆලොන් රයිතුන් ඉන්තියාබක පිට රයිතුන් මජලිගේ ඉස්සතේ මෙම්බරෝ හරුකාරුගේ මිනිස්ට්‍රියගේ ಜಿಮ್ಮಾಯನ್ನು ರರಶು ಗಹುನ್ನ ಮಗುತಕ ಅಚ್ಚಿ ಮೇಂಟೈನ್ ಕೊ ಬೆಲೆහෙට්ටුමකි ඒ එරරෙග්ග ඉන්තියාබ ෆොන්න කවුන්සිලෙක්ගේ ಜಿಮ್ಮಾය එම අඩ්ඩු සිටි කවුන්සිල එත 7 මිලියන් රුපියායි දවල්ගේ බජටුන් දේ ඉරුගා මගුග හුන්න පොට් හෝස්තන් හෙදේ වරුගේ මෙකැනිසම් එක්කම වෙජ්ජ ආවන හිවනි කවුන්සිලෝති ෆේල් එෆේ අම යාක්ක දන්නවා මෙන්න මාලේ සිටි කවුන්සිල්ගා මාලේ සිටි මගුතවුග පෙම්බොඩු වීම දවලතුන් මිජේනේ හුරියාකම කොල්ලදේ මගෙන් හලාකුවේ මගේ කමවරිස් දවලතුන් මිජේනේ එකන් කොල්ලදේ කොබෑතෝයි දවලතුන් එත 7 මිලියන් රුපියායි ಬ್ಲಾಕ್ ರಾಡ್ ಗೊತ್ತುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ದಿನಿಮ ಏಗೆ ಫಾದಾಕ ಗೊಬಾತ ಕೌನ್ಸಿಲ್ ಹಮ ಏಕನಿ ತಿಬೆಂ ವೀತೋಯೆ ರೈತುನ ವಾಹಕ ದಕ್ಕ ಬೈ ಗೊತ್ತುಗ ಕೊಂ ಕಮೆತ್ತೋ ಕೂರನಿ ಎಮ ಹಗಿಗತುಗ ಎದೆ ಫಾಸಾನ್ ಮೇಂಟೈನ್ ಕೊ ಬೆಲೆහෙට්ටුමගේ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗೆ ಜಿಮ್ಮಾಯಗೆ ದೌಲತು ಮಸೆಕ್ಕಿ ಕೊ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಹದಾ ಮಿದೆನೆ ಮಿಸಾಕ ಬಲ್ಲವಲ ಅಳುನ ಉತ್ತර ಫರತ್ ಮಗು ಫುಳಾ ಕುರನಿ ಎತಾ ಹೊರಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ನಗಾದೆನ್ ಅಳುನ ಕಿತ ಸಿಟಿ ತೋ ಫೊನೋವಿ ಎ ಮಾರ್ಕೆಟ್ ನುನಗಾಗೆನ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆನ್ನಂ ಎ ಮಗು ನಿಮ್ಮಿ ಫೈನಿ ಪೇಮೆಂಟ್ ಅನುಲಾ ಮಗು ನಿಮ್ಮಾ ಫೆಯತಿ මියදු එතනෝග මාර්කටෙන් අලම්වෙගෙන් බයකා සොයකොෆ හුරියා ෆයිනන්ස් සමජස්සාෆ මොබිලයිස් කරන් සිටි ෆොනේ ජවාබ බස් නුලි බේතන් හවාල් කුරාක එමක් අල්ගොන්මෙන් එබජේ කවුන්සිල් ගේ ಜಿම්මාද සරුකාර මිතිවි රයිතුනට්ටකා කන්තත කොද්දෙන් ඒ රයිතු වෝට් දෙ ගොතක ෂෙන්නු කොම්මෙන්නේ එනස් කවුන්සිල් ගේ එබජේ රයිතුන සරුකාර කොද්දේ කන්තත පුරවෙන මගුෆයි කොල්ලදේ අධ්‍යයක එමුගේ ಜಿම්මාව සදා කුරා එම හයිගතු අල්ගොන් වරබ්බොඩන් එදෙන් මජ්ලිස් මෙම්බර් මෙස් එෆරාත් ಜಿම්මා කුර මට්ටකම සේ කොද්දින ශුක්‍රියා Ingurado Daira Extember Ibrahim Fala. शुक्रिया इज्जत रईस मी मरहबा वजीर अरुणगे मी सुवालकी ಗಿರಾವರು ಫಳುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಮಿಹಾರು ಮಿ ಸರ್ಕಾರ ಹವಾಲು ವೀರುಗ ಎ ಮಸಕ್ಕೆ ಒತಿ ಕಿಹಾ ಹಿಸಾಬೆಗತೋ ಅದಿ ಮಿಹಾರು ಎ ಮಸಕ್ಕೆ ಗೊಸವಣಿ ಕಿಹಾ ಹಿಸಾಬಕತ್ ಶುಕ್ರಿಯಾ वैसे शुक्रिया जितर मेंबर उनके फुरतम जवाब के सेवा के दंडवालिंग जुमले सते फस्तोस 9 हेक्टर हिक्कंगिन कनाला फै तनेग्ग 57 हेक्टर हिकि फैनी आगोन हवाल वेरुगा එන්නව සේර කොන්ට්‍රැක්ටර් මසෙක ඔට්ටාලුමා එක්ක මිහාර අලුන්ෙන් ෆෂාගෙන් මි ජනවරි 31 ජනවරි මසෙක ෆෙෂි මිහාතන 4 හෙක්ටර් මසෙක මිමිෆා ඉරාත් කර වියාම 4 හෙක්ටර් දන්නවාකම වියස් අලුන්ෙන් 500 මීටර හොරි තනුගේ තෙරිය වර බෑවර වෙලි එලිෆා හොරි එහෙම මච්ච මූදු මච්ච ෆෙන්න හොරි වර අලුන් මිදෙන්නේ 4 හෙක්ටර් වර බෑර එලිෆා හොරි ඉරාත් කර වියාම 31 මාර්ච් ගේ නියල මුලිතන් හික්කා අලුන්ෙන් රජිස්ට්‍රිය දා බින් හවාල් කරුම් මසෙක විහසාවක ෆෂාන් කර කෙනා ශුක්‍රියා दौड़े दम मिनिस्टर कुब्बा विदाल 31 मार्च विदाल उन्हें 31 मई शुक्रिया आज मखनू दायरा इस्तेमाल आदर शफीक शुक्रिया रईस मरहबा मिनिस्टर हमने सवाल की मखनू के एयरपोर्ट मशरू अवस्कुर मटका कौन कांतते के तो मैं हरपुर मुद्दानी आदि मखनू के एयरपोर्ट निम्मा रायतुन्न इहाता को इदमे देव फैशन तो अनुग देवना सवाल की नेकुरंदू ಮುಂದುಗೆ ಬಂದರುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಮಿಹಾರು ತಂಕೊಳೆ ಮಡಜಿ ಹಿಫಾವಾಕಂ ಫಾಹ ಕೊರೆವೇತಿ ಮಿಮಸಕ್ಕೆ ಅವಸ್ ಕುರ್ಮ ಕೊಂಕಂತೋ ಕುರಮ ಗೆಂದವನ್ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया जितर मेंबर अलगोड़ा सीधा दे प्रोजेक्ट के तफसील मालूमात दे में वक्त नहीं गए थे वक्त धन्यवाद शुक्रिया कुर्दू फुशी देखूं दायरा इस्तेमाल फरहत मोहम्मद शुक्रिया जज़ाई मरहबा वज़ीर अगर सवाल है कि कुर्दूपुरी सिटी के मगहतम के फेस टिनेग हमारी मस्क फेरियान की हाथ ताकतो सीधा डेट शुक्रिया इधर मेंबर सीधा डेट में वो तो दंडव नेगुण कम गवीस आरडीसी हवा को फिर मशरूत का एबे फंड गेंस और व्हीकल तम मिहार कि दिमाला गेंदे मसके बकुरी गेंदे ए मसेक्के कुरिय गेंदियो माय कमियारो कास्टिंग मसेक्के मिहार मेंबर सिंग वडा वर बुडा कुरिय गेंगो सौरी आरडीसी के साइड तेरेगा उर्दू फुशीगा एमा मशीनरीज ते कोला दियोमा के रात कर विया मागुगा रैतन पेंडगो त मसेक्के फेशिगेंदा शुक्रिया कुडहुदु दायरा इस्तेमाल हुसैन हमीद
शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा मिनिस्टर अगुनगे फुरतम सवाल की बिंग हिकुमगे मशरूत कुलवालायरु ए फड़ेगे फुम्मिना रियाया कुरातन अगुन मिन कन्नो एफेने बैफहारु में कुरिंवेस मितांग फहा कुरेगुता 30 मीटर 40 मीटर आदिम बेसिक हिकुमगे मसके कुरे हम मिकमंग इतुरा में कुरियंग इतांग रियाया कुराने तो में बिंग हिकुमगे मशरूत कुलवालायर देवन सवाल की महबूदोगे बिंग हिकुम मिहार बंडुओ जहन मिफवानी हम महबूदोगे बिंग हिकुमगे मसके फेशेने की हाता शुक्रिया शुक्रिया इस्तर मेंबर उसूले गोतुं अलगोन में बिंग हिक्कनी फलतेरे गोन थीलतंग එහෙනම් විසාක ගිරාවරුගේ දිමාවේ මස්සලේකි උළුමාද ෆෙස්ටිනේකස් දිමාවේ මස්සලේකි එතන් හික්කන් නිම්ම රයිතුන ගෝහිතකෙ දෙයෙන් රජිස්ට්‍රි හදාපවරි මිසාලක දන්නාකෝ වඤ්ඤාම් දෙහස් තෙවිසන ආහාර තෙරේග ඒ ඉතුර ගෝති බේණවාකම නිම්මාප ෆුන්තන් හික්කම් වෙගෙන් ඒරුග මී කුරහම කුරා පොති දෙන් එතන ගෝහිතකෙ වෙස් දෙයිෆේරි එහෙම kitame funkamuga vs alunmenna kashen nen e saradu den tila fale vesne kommen hikka kashe itura e usudum badafa me sarkaru nimmi fun vs e hikkan kuriye gendaniye de maaboduge bibin hikkumaki hopa dreja e beenun kurumuge visnume gengule project en envima banduwala nimma fenne sopa dreja e ekiti balone garana mtc gonne nemme dreja එමේ available වා ගොතක බදාව schedule කොක්ගේ මාසේ කුරිය ගෙන්දෙන එහෙනම් සංගොට සීදා date දන්නවා කන්නේ शुक्रिया معاوش دائرة اكستمبر احمد شاكر शुक्रिया रईस मरोवा मिनिस्टर अलोन सवाल की मी देविदाने तो बॉल पार्क फिगाए मी हिक्का होरी तंतागा फेनानरुदमाया मगुतका हदा असासी कंकं गायम कुरं फिगाएं एबंतो ए सुवादे कुरी मेंबर को स्कूरी सुवादे के बाय ते अने लाम हितदो कुणांदो के कोजवे के अपडेटिंग एबेत्तो ते मिनिस्टर के मैंडेट मिहा रोइंग हिसाबे नेगे मी फेना नरुदमा एवस मशरूए उडियन नुदाती वे मेवले नेलो कुणांदो ए अपडेट्स इनिजिया देवते रंगलो मेंबर मिनिस्ट्री के मैंडेट तेरेगा मिहिमेनी आला आबाद कुरा तंतनो के फेना नरुदमा या मगुहेदुमा दे करंट के तेरे करना दे हेमा ಹುರಿಹಾಸ ಹಿದುಮೆತ್ತಕ್ಕೆ ಕಣೇಳು ಮಟ್ಟಕ ಆಗು ಅನ್ನನವರೆನಗೆ ದೆಮಿದೆನ್ನಗೆ ಮಗುತಕಾಚೆ ಸೆ ಮಗು ಫುಲಾಮಿನ ಎತನುಗ ಗಾಯಂ ಕುರ ಮಿ ನರದಮ ಫೆನಾ ಏಗೆ ಸೈಜ್ ಎತನುಗ ಗೋಳೆ ಆಬಾದಿ ಮಿ ಹುರಿಹಾಸ ಬದಾ ಫಾಗಿಗತುಗ ಎ ಅದ ತಫಾತ್ವನೆ ಗುಳಿ ಫಳಂಗ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಕೊಫೆಂಗ್ ಅದದಕಿ ಮಿದೆನ್ನ ಕರೆಂಟ್ ವೆ ಸಿಮೆನೆ ಗೊತ್ತ ಕರೆಂಟ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಎಳುಮ ಫೆನಾ ನರದಮ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಎಳುಮ ಫೈಬರ್ ಆಪ್ಟಿಕ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಎಳುಮ आदि मगुहेद मिहुरियाचक एक्को गायकड़क $400 मिलियन हरदवाणक मालगोन लफा कोरनी गुड़ी फरेन वेस मिहार आलगोन कॉन्ट्रैक्ट एयर सोयकुरी फरात फाइनेंस रेज नुकुरेवे दाती आलगोन फेना नरदमा आदि मगुहे मसक्के बिहार सवाका आरडीसी मेदर को फशमटका वांजे तैयार त मिहार वोन गेंदन शुक्रिया फॉर्मूला को देखो दायरा एक्सटेंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा मिनिस्टर अवन फुरतम सवाल की फॉर्मूला सिटी गालन हमें जिफवा हाउसिंग मशरू फिशेनी कोन तारीख तो देवन सवाल की फॉर्मूला सिटी के बंदर बड़कुरम मशरू कुरी गोस्तवनी किहा हिसाब कत्तो तिमन सवाल की कुरी सरकार नेगी बोर्ड स्कूक $1 मिलियन देक्कम मिहार सरकार हिंगा प्रोजेक्ट तक किहा वर गासर कुरान तो शुक्रिया शुक्रिया मेंबर तिविदालो दे प्रोजेक्ट की वेस कॉन्ट्रैक्ट फाइनेंस सोदुं बैंक में देरे कम पैसा मिहार एडफरात एडवांस पैसा इस लिवी फॉर प्रोजेक्ट के मिहार तिवने गडाना बंदर दुमट्टका हम मोबिलाइजेस कॉफी मालस्तक निरल करे मसके पेशिकेन दाने एव्वे सुट्टु मेने ते मसके कुरिय दाने ए दौलत को बजट हरद कुरा प्रोजेक्ट नो बैंक में देर को कॉन्ट्रैक्ट फाइनेंस सोदुं दाते हाउसिंग प्रोजेक्ट सिरल करे वरना कॉन्ट्रैक्ट हवाल करे होती और में साइट हम जिसमें मसल तक दिमाग हेन इराद करे मालस्तक नो मसके पेशिकेन सम नोट कुरिय गेंदेवेन देन तिविदालो मी लोन लिबुंगे फसे हक ए अलगोड मिवगु दन्नवा कन्नेगे एनवेस अलगोड कबूल करनी अलमेन लोन ते लिबेन फेशीमा सरकार हिंगा बोडति मशरूत मिसाक फेनानोद गुಳಿफळ ಗಿರಾವರ್ ಮಿತಂತನಗ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿಗೆಂದ ಫಸೇವೆಗೆಂದ ದಾನೆ ರಾಜ್ಯಗೆ ರೇಟಿಂಗ್ ರಂಗಳುವೆ ಲೋನ್ ते लिबेन ಫಸೇವೆಗೆಂದ ಯಾವ ಶುಕ್ರಿಯಾ हनीमादो दायरा एक्सटेंबर अब्दुल गफूर मूसा मी फाहु फुर्सत सवाल करूं आज दुकल्लेवी 7 मिनट बाकी बैंक माउंट फुर्सत मेरा निकलती में दायरा एक्सटेंबर अमीन फैसल देखो तो डालने अड्डो मीदु दायरा एक्सटेंबर अब्दुल रहमान
शुक्रिया रईस मरहबा वजीर अळगुंडु सुवालकी MTCCI हवालुवे अड्डो मीदु बिंहिक्कुमाई शो प्रोटेक्शन वनी एप्रिल 13 2024 वनाहरु फशापै ಉಳಿದುವದಿ ಮೀದು ಹಿಮೆನೆ ಹಿಂಗ ಸತೇಕ ಅಡ್ಡಿಹ ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾಗೆ ಮಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ದೇಹರೋಗೆನ್ ದಾಯರೋಸ್ ಎವ್ವೆಸ್ ಮಸಕ್ಕತೆ ಹಿಂಗಾತ ನುಫೆನಿಗೆನ್ ಉಳನಿ ಕೀವೆತೋ शुक्रिया मेंबर और सीधा तफसीली जवाब धन्यवाद दाती एक कुमिसर के एनवायरमेंटल सेंसिटिव तनक वाती है को एमे तफसीली मालूमात होदा पर सीधा सह जवाब देवे शुक्रिया Admiya sabu miedo ke sual wagut minimuni izzat minister amalo bada shukr danna adal mehamdani agenda number 6 ka ibtidai bahus 5.1 gadul utur daira extra member Muhammad Ibrahim Mushalwa fawa qanun asasiya kama kule qanun taka adi deha 26 wanaru raitu manjim fasko fa adawt ka budget khilafa sarkar kromunda kankama raitu manjim memberun dekadanna gote denekut metka hoshala qarar මේ කරාරුක ප්‍රථම කියුම් ඉබ්බාෆා වානි 17 ಫೆಬ್ರವರಿ 2026 गा बेवुन 2026 වන ප්‍රථම දවල් හතර ජල්සාග قرار हुशैल मशा जवाबदार वलायत मशा फहबस इदार में जुमला फनर मिनट के फुर्सत लिबड़ा नवान قرار ابتداء बहुत सिंग मुद्दार ए फनर मिनट एकुगा नो तबाबे बसवाल बागे बेनो करम इख्तियार इस्ते में बाद लिबड़ा फावे قرار हुशैल जुमा इस्ते में बर फुर्सत अरवा शुक्रिया रईस कानून असासियाई कमाई गुले कानून तकाई अदि देहा 26 वनाहर रयितुंग मजलिहुम फास्कफावा दौलतुगे बजटा हिलाफा सरकारुं पुरमुंगेंदा कंकमा मेदु रयितुंग मजलिहुगे मेंबरुं देकवडान्නවා गोते दिनगत मट्टका हुशाला गरार मी दिव्य राज्य के जुमहूरिया कानून असासिया कानून नंबर 3/2006 दौलतुगे मालियातुगे कानूनाई कानून नंबर 8/2009 दिव्य राज्य के पेंशना बेह कानूनाई कानून नंबर 30/2026 दौलत के फिजिकल जिम्मा गानुगा एकशालफाबा माली उसूल तकाय हमतकाय हिलाफा अदि रयितु के मजलिहुम फास्कफाबा देहा 26 वनाहर के दौलत के बजटा हिलाफा सरकारुं कुरा पुरमुंगेंदा कंकमा मेदु रयितुंग मजलिहु के मेंबरुं देकवडान्නවා गोते देनगमट टका रयितुंग मजलिहु के गवादु के सतेक अड्डी हनुवण माद्दागे दशुं हुशाला गरारे युराज्य के जुमहूरिया कानून असासी के नोवण माद्दा नोदी हवण माद्दागे नूनुगा रजितुगे मजलिहुं हुद्द लिबिगे मेनुई रजितुगे मजलिहुं फास्कफावा बजटुगा वा मिंबरवरे हरदु इतुरु कोग्गे नुवाने कमशाई अदि बजटुगा वकि कमकं हरदे कुरुम कंडालाफे वा नम एहरदे कुराम वाणी एकमं एकनिकम बयांकोफावी हिंदू कानून नंबर 3/2006 दौलतुगे मालियतुगे कानूनुगे हालिस हेव्वण माद्दागे शवियणीगा मिगानूनुगे अनुवत दौलतुगे मालियतुगे गवादुगे बयांकोफावा गोई नूं गोतका दौलतुगे फैसायं हरदु कुरं नुवत दौलतुगे मुदले विक्कालु नुवत नत्तालु नुवत दूकोल्लुं एई हुद्दनुं अमले कमुगा मिगानूनुगे दशुं बेलेवेने कमेक्कम बयांकोफावी हिंदू कानून नंबर 8/2009 दिव्य राज्य के पेंशना बेहे कानूनुगे 13 माद्दागे नूनुगा पेंशन गे एसेट इन्वेस्टमेंट कुर्मा बेहे एव्वे सुशौलो में सरकारुं नुवत एहिं एव्वेस फरातकुं हुशनाळाणम हुशाळम वाणी लियुमुं कमाई अदि यौशौलमें आमुकों हामकुरम वाणी कम बयांकोफावी हिंदू कानून नंबर 30/2026 दौलत के फिजिकल जिम्मा कानून के हवण माद्दागे हागा सरकारुं दरन्य फैसा नगम वाणी दौलत के कैश फ्लो मैनेज कुर्मा अदि गिनवेगे नुवदिह एद्दुस तेरेगा फैसा दक्का हलास कुर गोतं एडवांस के गोतुगा कमशाई अदि मिगुतुं फैसा नेगेनी वेतुवेदिया तिं आहार दोगे तेरेगा सरकार लिबुनु जुमला आमदनी के 2.5 इन सत्तेवरे इतरु नुवाने गोतेगे मतिं कम बयांकोफावी हिंदू बयान वेदिया उसूला हिलाफा फैसा नेगुमुगे बेणुमुगा पेंशन फंडु मेदुवेरिको नाजायज मुआमलातें हिंगुम फहु ए फैसा सरकार नेगुम मसेकुरमुंदा कम मालूमात लिबेमुंदा हिंदू एफद मुआमलातें हिंगागें पेंशन फंडुन सरकार फैसा नेगुमकी इस्व देन्नोन दौलत के फिजिकल जिम्मा कानूनुगा कंडालाफावा हमतकाय उसूलतं एफराको यमतकाय उसूलतकाय कंडेलिगें हिलाफा सरकारुं कुरा कमिक्कम बयांको एकमं इतिहाद कुर्मुगे गोतुम पेंशन फंडुगे बोर्डुगे चेयरमन आई चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर आई चीफ ऑपरेटिंग ऑफिसर आई चीफ फाइनेंशियर ऑफिसर आई अदि बोर्ड मेंबरुं तक्के इस्तीफा दीफावा हिंदू अदि मियदु मि हिसाब वस्मीगे गिन मगामुतं हुरी हुस्को निफद नागाबिल तजुर्बाकारो निफद गाबिल तजुर्बाकारो इते बयको मिकमा देकोळो हेदुमु मिकमुगे नुरक्कातिरिकम वजन कुरवे हिंदू सरकारुगे मी अमलुगे सबबुं पेंशन फंडुगे फहर रक्काकोफा हुरी रयितुंगे फैसा एगम मिगुतं हरदुको उस्कोल्लमुं दाकं फाळुकं बोडुको फेन्नम ओं हिंदू
ಮಿಕಮಕಿ ಪೆನ್ಷನ್ ಫಂಡ್ಗೆ ಮಿನಿವಂಕಂ ಗೆಲ್ಲಿ එකමගේ නතිජාගේ ගොතුන් දිවරාජ්‍යගේ මුලි මාලි නිසාමගේ ඉතුබාරු ගෙල්ලි හිඟාදාන කමෙක්කම වී හිඳු මිකමකී රයිතුන් මජලිහුම් ෆාස්කොෆාවා දෙහා සබ්බීස් වන ආහාරුගේ දවලතුගේ බජටුගේ දවලත ෆෑසා හෝදානකම මිනිස්ට්‍රි ඔෆ් ෆිනෑන්ස් ඇන්ඩ් ප්ලෑනින් බයන් කොෆාවා කංකම හිලාෆා එකංකමගේ බේරුම් රයිතුන් මජලිහුගේ හුද්ද හෝදුමකා නුලා නුවත රයිතුන් මජලිහුන් එංගුමකා නුලා සරුකාරුන් පුරා කමෙක්කමගේ වී හිඳු අදි මිකමගේ සබබුන් දිවේ රුෆියාගේ අගු දව්වේ ಬೇರು ಫෑಸಾಗೆ ಅಗು ಇಂತಿಹಾಯ ಮತಿವುಗೆ ನತೀಜಾಗೆ ಗೊತ್ತುಂ ಮುದಲಾ ಹಿದುಮತುಗೆ ಅಗುತ ನುಹಣು ಬೊಡಂ ಉಫುಲುಮಕಿ ಎಕಶೀಗೆಂವಾ ಕಮೆಕ್ಕಮ ಫೆನ್ನ ಹಿಂದು ಮಿಕಮಕಿ ದೌಲತುಗೆ ಅದಿ ರೈಯಿತುಂಗೆ ಮಾಲಿ ಕಂಕಮ ನುರಕ್ಕಾತರಿ ಹಾಲತಕ ಹಿಂಗಾದಾಣೆ ಕಮೆಕ್ಕಮ ವಿ ಹಿಂದು ದಿವರಾಜ್ಯ ಜುಮುರಿಯ ಗಾನು ನಸಾಸಿಗೆ ಹತ್ತಿಹ ವಾಣ ಮಾದ್ದಾಗೆ ಶವಿಯಣಿಗೆ ತಿಮ್ಮನ ನಂಬರುಗ ಬಯಾಂಕೋ ವೆರಿಕಂ ಹಿಂಗುಮುಗೆ ಬಾರುಗೆ ಫರಾತುಂ ಕುರಾ ಕಂತತ್ತಂ ಹಿಂಗಾ ನುಹಿಂಗಾಗೆ ಬೆಲುಮಾಯಿ ಜವಾಬ್ದಾರಿ ಕುರುಮಕಿ ಮೀ ರೈಯಿತುಂಗ ಮಜ್ಲಿಹಾ ಮತಿಕೊಫಾವಾ ದುಸ್ತೂರಿ ವಾಜಿಬ್ ಅದಾ ಕುರುಮ್ಗೆ ಗೊತ್ತುಂ ಕುರಾಂಜೆಹೆ ಕಮೆಕ್ಕಮ ಕುರಾಂಜೆಹೆ ಕಂಕಂ ಕುರಂಗೆಂದಿ ಮಟ್ಟಕ ಮಿಕಮುಗ ರೈಯಿತು ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರುನ್ ದೆಕವಡಾನವಾ ಗೊತ್ತೆ ದೆನಗ ಮಟ್ಟಕ ಮೀ ಕರಾರು ಮುಷೇಳಿಮೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಎಚ್ಚರ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಎಚ್ಚರ್ ಮೆಂಬರ್ ಮೀ ಕರಾರ ಬಹುಸ್ಕರಮ ಕನ್ವಿಫಾವನಿ ಜುಮ್ಲೆ ಹತರು ಕಡೀರು ಎ ಪಿಎನ್ಸಿ ದೆಗಡೀರಾ 30 ಮಿನಿಟ್ ಎಂಡಿಪಿ 33 ಮಿನಿಟ್ ಎಂಡಿಎಸ್ 7 ಮಿನಿಟ್ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿ ಶಾ ಎಂಎನ್ಪಿ 12 ಮಿನಿಟ್ बाकी पार्टी का नस्बड़ा नुकन्नवा कम इस्तर मेंबर का है मिनट वाकफुल देख के मद इधवड़ा न्यूमा इस्तर मेंबर ना फुर्सत आरो फेदो देखो दायरा इस्तर मेंबर इब्राहिम दीदी शुक्रिया इज्जत रईस गादो उतर दायरा इस्तर मेंबर मोहम्मद इब्राहिम शलोफावा दौलतुगे मालियत गानून तिने ऑब्लिक दिहास है आदि अशें ऑब्लिक दिहास नुवे ये राज्य के पेंशन आए भी गानून शाही आदि 30 ऑब्लिक दिहास 26 दौलत के फिजिकल जिम्मा के गानून के दर्शन दौलत के बजट के तेरे गानून खिलाफा अरल तक कुराकमा तुहमत को मी हुशाला करार की मी बेगरार कमा अरुण कबूल कुरा वाक दन्नो ए सबब की मिकाल मिजातु के एव्वेस्कमे नुहिगा आदि देवन सबब की फुरतन सबब देवन सबब की गलोल उत्तरदार इज्जत मेंबर मोहम्मद इब्राहिम इंगोडा नवनवा देहास 26 ओनार मी मजिली हम बजट फास करी को एमन को वोट बेसुदवा ए बजट वोट दिंगे मे मजिली को नुसने ए बजट को इमेनिगन कंतत्त कुरिय दा गो इंगोडा ननकम कलगुन फुरतम कबूल नुकुरा मोहम्मद इब्राहिम को मालूमात टका अळगुन दन्नवादन अळगुन निस्बवे दायरा मे बजट को तेरें बराबर गवायदों हुरियाक में इंगा मुंगे बेदे एगे तेरेगा अड्डू सिटी के करंट को मसले हल्लु कुरमट्टका मी बजट को तेरें हरदु कुरेवे फेना नारुदमा के मसले हल्लु कुरमट्टका हरदु बे कुरेवे हम या एक अड्डू सिटी के लिंक रोड देम्मे को नि मजिलियो के सवाल कुरेवे गंदी अड्डू सिटी या निस्बवा मरदो इज्जत मेंबर ए लिंक रोड को मसक्कत बेनुवा उरिया मशीनरीज तक मिहारु गेनेफुवा कमा मिनिस्टर देम्मे को विदाळुवी ए मैं बजट के तेरे कमाल वन कबूल करा मिक मसकत कुरे मिदानी हम ये अरुण कबूल कुरा गोतुक फेदु स्कूल के इमारा फेदु बंदरो को मसक कुरिंगे बेदे आदि हम ये एक फेदु के जुआन नटका कुलिवर को मरकज गाम को फारसी गाम कुरे मिगे बेदे इसराब वेंगे हिया आदि हिक्बे को मिस्किते फ्लैट को मसक कुरिंगे बेदे फुटसेल दंडा वली कोट कुरिंगे बेदे फेदु मिहारो इंगा मुंदा मसक्कत के तेरेगा आलुन मिदन्ने हुरिया मसक्कत का बजट हिमेनिगम बजट के तेरें गवायदों कंतत कुरिय दावा कालुन दन्नो ए मी आलुन प्रथम मी आबे दन्नो देम फिजिकल मालियत गानुन तक खिलाफ कंकुरवी कोम बायतो इतांगा इज्जत रईस मीडिया सरकार को मोहम्मद इब्राहिम इज्जत मेंबर मोहम्मद इब्राहिम निस्बवा एमडीपी सरकार को दिया आहार को तेरेगा मालियत गानुना फिजिकल गानुना आदि दिह राज्य के पेंशन ना बे गानुना आदि दौलत को मालियत खिलाफ कीता कंतत मालियत गानुन पैरालेस को फबाबा करे बितो एक साबुन दौलत लिबुन गेल्लुम का आदत किहावरेतो ए मी अळुन विस्नान जे कंतत इंगे तो अळुन मेदु विवाह का दक्कन मी फुर्सत देवीतिव सळुन शुक्र अदा करम बेणुवे आदि मिहारु डॉलर का बाजार का अगुवा के मी बेणु बदक्का मी गितरेगा निबेफुलुंगे सरकार फुरतम देहास अव्वनाहरु वेरिकम आयरु राज्य का डॉलर का बाजार होती
ಬಾರುಫಿಯ ಅಡ್ಡಿಯ ಫಸ್ಲಾರಿ ಡೊಲರ ಗನ್ನ ಲಿಬೆ ಡೊಲರ ಗನ್ನ ಲಿಬೆ ಇವರ එකම එසරුකාරුග කොම්ම ඩොලරක පාත ෆුදුවකු දෑගෙන් බඩි හතියාර රිපෑගෙන් තිබ්බ ඩොලරු අරමුන් ගොස් එබේවුන්ග දෙදවරු නිමුණිරු දියාහාරුග දෙදවරු නිමුණිරු රාජ්‍යයක එබේවුම් මිදිය දෙහස් තේවිස් වනහරු රයිස් මේ ඉබ්‍රාහිම් මුසාලි වෙරිකම් ෆෑබවඩෑන් අලුම්මෙන්ගේ මියදුග රයිසු ජම්හූරියා ඩොක්ටර් මොහම්මද් මොයිස වෙරිකම් හවාලි විරු ඩොලරක ගාගෝරි බාසාරුග නවාර රුෆියයි ඒ බාර අඩ්ඩේ ෆෑකන් ගො ඩොලරු මිබේවුන්න වෙරිකම් හවාලි වගෙන් බිබේවුන් මච්චන් අරුවම ගොස් මිබේවුන්ග දෙදවරු නිමුණිරු බාර අඩ්ඩේ ෆෑකන් හොරි එකම් බාර අඩ්ඩේ ෆෑකන් හොරියති මිහාරු දෙදවරු නිමුණු නවාරය මියදුග සරුකාරු මිහාතන ආයරු දුනියේග මාලි යත අදි මි දුනියේග මිහාරු මිහිගා පොඩු හංගුරාමයා මිහුරියාකම කා ගුලින් එම්විස් අදිවස් මි ඩොලර මිවලනි විහි රුෆියාග එර් රුෆියාග තපාතෙ මෙති එර් රුෆියාග තපාතෙ මි බේෆලුන්ගේ දියාහරුග මි දවරු නිමිගෙන් දියරු අලුග මිදන්නේ බාර අඩ්ඩේ ෆෑකන් ඩොලරු කොම්මෙ ඩොලරගේ පාත හතියාර ෆුදුහුන් ලෑග තිබ්බෙන් නුන්තෝ දියාහරු නිමිගෙන් දියරු හජමෙන්නුවානේ අලුමෙන්ගේ පීජී ලීඩර් අලුගොඩ මේ වගුතුකොතිය වගුතුකොල් දෙවුන් එදෙන් අලුගොඩ ෆනර රුෆියා 16 රුෆියාන් 17 රුෆියාන් 18 රුෆියාන් 9 රුෆියාන් රුවාල ෆාබගෙන් දියරු আদি গাঁওমুখে দাঁড়ানি এর অতি গা গন্ডක හබිලිය රුෆියාක දරන්නේ ඔව්ව GST යා ඒකගේ ටෙස්ට් නගායගන් රයියතුම් ෆෙදායගන් වියපාරෙන් මේ ඉඳජස්සාද මිහුරියාකම කොෆ අලුමෙන් බොදක බොඩු දරන්නේ සතේක 20 බිලියන් රුෆියාක දරන්නේ අලුවා ෆාබෑග මිදිය 2023 වනහරු දිය සරකාර නිස්බවා හයික මෙම්බරෝ මිතාති බෙගෙන් මාරියතු ගානුනේ ගානු ෆරතා බජට් එක වෝට් වෙසු දෙපා දවත බජට් ෆාස් කර කොවිනේගේ මේ එෆ්එස් බේවලක මේ එෆ්එස් කමන්නේගේ මියාරු මේ ගරාරු මේ බොඩු බේ ගරාරු හුටේ හෙළුවේ මෙම්බරෝ ෆිලි මේ බොඩු බේ ගරාරු මේ මජලිය මේදු හැඳුරු හුටේ හෙළුවේ මෙම්බරෝ ෆිලි ඒ දුබ්බගේ හිස්ලවගෙන එහෙම විදාලු ඉවතාලු මේ දන්නවනේ එහෙම මිකාල කන්තත්ත මේ රයියතුගේ මජලිය මුසාලාගෙන් අලුම්මෙන්ගේ මේ මොහෙම්ම වගුතු කොම්මෙදා දුබ්බාලෙන් බේනොමනි අලුණ මිදන්නවනි දිවේ දවුලතුක 2026 වනහරුක බජටුක මිහෙර ගින කන්තත්ත කකි MDP දිවේ දවුලත අලුවාපදී කන්තත්ත මියාරු දෙම්මේකු වජීරෝ විතාලුවි තිම් ෆලෙග්ග ගොලි ෆලා අදි මේ ගිරාවරු ෆලා අදි රස්මාලියා මේ හුරියාතන හික්කන් මේ සරකාර ලාජුමි කොංකවගා හැදී ගානුන ඛිලාෆ කණු ගෝදිනිම ෆුන් කණුතකුන් දීෆෝරි ෆුන් කණුතකුන් ඒ කණුතව කන්නලියා කළුවිල මස්ව සුමා කණු එයා ෆුන් කණුතකුන් ගෝති දීෆ දියේයි එහෙන් නමවෙස් මියදුග රයිසෝ ජම්හූරියා දිවෙහි රයියතුන ගානුන හිලාෆ දිනස් රයියතුන්ගේ වස්සරෙන් නොමේකි ඒරුග වෙරිකන් කුරුමිහා ගනාගා බිරුකන් ඒනේ නොහික්කේනකම යගින් වා බියකුන් ගෝති දීෆ දියම අදුග රයිසෝ ජම්හූරියා මේ 2026 වනහරක බජට් වෙස් මික්‍රොබනි එමසක මිහාර දිවේ රයිසුන ඉගොඩා ගන්නවාන ඒ බේ ෆුලුන්නම් එදෙව්වි ගෝති හික්කාතිව මිහාරු මස්සර මිජේගෙන අවහන් ඒ ගෝති දිනුමට්ටක මියදුක සර්කාර මසක්ක කොල්වාතියේ මියදු මස්සර ජේගෙ මොලනි එහෙම අදි මියා එක්ක බොඩු සිංගා දරන්නේ දක්කා වව්ව ඉයද්දෝ නුන්තෝ ෆස්සතේක මිලියන් ඩොලරු ෆස්සතේක මිලියන් ඩොලරු මේ බජටුක තෙරේ නුන්තෝ එදක්කා නිම්මි එහෙන්නම වෙස් ඒක වහක විශ්නේ එවාහක වෙස්නේ මියාහරන් අදි මේ බජටුගේ ෆොරතම තිම්මස් දොස්තරේක ෆස්සතේක මිලියන් ඩොලර් මේ දක්කාලි දිවේ රයිතුන උරියා කම උරම්ජේ උරියා කම මිය බොඩ හංගුරාමයාගේ තරේගස් තෙලුග දතිකම නේ කාබෝතකේදී දතිකම නැති මේ උරියා කම මැනේජ් කරවම සරකාරු මිගෙන්දවනි මේ බජට් නුන්තෝ මේ බජට් එක වෝට් නුදෙව්වේ මේ බෙෆලොන් දැන් කොම් වහක මිතක දක්කවනි මිහාතන MDP නිස්බවා එෆ්එස් මෙම්බරකු අලුගොණු මේ මජලිසිය මේ දෙදවරු ඉන්තිහාබක මේ මජලිසියක මෙදනි අදි අලුගොණු ඉන්තිහාබ නුවේ මිදිය දවරුක වෙස් MDP යකුන් එමිහුගේ සරකාරක නුන්නියා දවත බජට් වෝට් දීවන්නේ එහෙන්නමස් කොම්මේ ෆහරක බජට් රොතරෙන් ගවායි දාහිලව කන්තස් කරන්නේ එබේ ෆුල්න සරකාර හිංගල් ලිබුණු දවරුක නුන්තෝ රාජ්‍යයේ දිරාගා ෆෙන්කුම් ෆොඤ්ඤා අඩ්ඩු ආදිමාල හොල හොරින් බොඩ් කණකා එක්ක ගානුන් තක ඛිලාෆ දූකොලිරෝ බේවලෝ මිතා තිබෙන්නුන්තෝ එම මිහුරියාකම මිගත කුරබ්වාෆ මියදු ඉසත රයිසෝ ජම්හූරියා මිගවම කන්තත බට්ටන් කුරමු සලාමත රක්කාතරිකම් බලාලස් බේවුන ඉගඩාන්නාන
මිබේවලුන්ග වෙරිකන් නිමිගන් MDP ಗ වෙරිකන් නිමිගන් දිහාස් තේවිහුග මිසර්කාර හවාලි රයිස් ඉබ්‍රාහිම් මුහම්මද් සාලිහ් සර්කාර නිමිගන් අලුමගේ ඉජ්ජත රයිස් ජම්හූරියා රයිස් මොයිස් සර්කාර හවාලි වැඩගන්න රාජ්‍යයක මගුමති ඔන් හාලෙත රාජ්‍යයක රටට ඔන් හාලෙත රාජ්‍යයක දර්ථක මස්වාතකති ෆෙතුරුව මෙම්බරෝ කුත්ත ෆෙතුරුව මෙම්බරෝ වක්කමා ෆේරුමා ಫಸಾದಿಯಾ ಟೆಕುಮಾ ಮಿಕಂಕನ್ ರಾಜ್ಯ ಗೋಯ್ ಮೆಂಬರು ಮೇದು ಮಾಲಿಯಗ ದಿರುಳುವಾ ಉರಿಹಾ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿಗ ನಿಸ್ಬವಾ ಮೆಂಬರ್ನ ಚೆಂಗುಡನ್ನ ಮೀ ಹಗೀಗ ತೆಕ್ಕ ಮಾಲಿ ತೆರೆ ಏರ ಮಿಹಾರ ಬಲಾರು 90% ಅಮಾಂ ವೆಗಿನ್ ಗಜ್ಜಿ ಮೀ ಹೇವ್ ವೆರಿಕಮಕಿ ಹಮ ಎಕನಿ ಐಸ್ ಫಫತುಗ ಎಚ್ಚೆ ಲೇಗಿನ ಐಸ್ ಕೊಮ್ಮೆ ದುವಾ ಕೆಂದ್ರು ಬೇಗರಾರು ಮಿತನ ಹುಷಾಳಾಗ ಮೀ ದೋಗು ಹದ ಭೂತಾನ್ ಹದ ರೇಗನು ಮೀಹನ್ ದಂಬರು ನಿದಾವ ಕಡಿ ಜೀವನ ಮಗುಮಚ್ಚ ನುಕುಮೆ ಐಕ್ಕ ಮೀಹುನ ಮುದೋಕೊನ್ ದುಪ್ಪಾಂಕೋ ಹಿದವನು එව්වලේ තන්තමෙස බෙතිබ්බේ මේ රාජ්‍යයක මිමිහුන් වෙරිකමන් ගන්න කොම්මි ෆාරු උස්වස් කඩු තිරි කඩු උස් ෆාලු මිසන්තන එව්වක මීවනේ මස්සිබන් වලේ බයින් ලටිබුරියා දාගඬු ගඬා එච්චේ ඉෆාගෙන් ගොස් මගුමතිගේ දාලායගෙන් මිහුන දුව්වෙනියනු සයකලක දාන්නු දලුක ජෙහෙනි මිදන් කියා වරවතක මිකංකන් සර්කාතක විජේ හුට්ටා මනාකුර රාජ්‍යයේ බෝලේ කුඩකුදින් අංගෙනුගේ බෝලේ ಹಾಕುತಕ್ಕ ದಾಂ ಬೇಣುವೆ ವಜೀಫಾತಕ ದಾಂ ಬೇಣುವೆ ವ್ಯಾಪಾರಿ ಕುರಾಮೆ ವ್ಯಾಪಾರಿ ಕುರ ಬೇಣು ಆಮದನಿ ಹೋದಂ ಬೇಣುವೆ ಹಮೆ ಏಕನೆ ಮುಜಾಹಿರಾ ಕುರಂತೋತಿ ಮಿಮಿಹುಂ ಇದುಕೊದ್ದ ಕಂಫಾರ್ಕು ರಾಜ್ಯ ಹಲಬಲಿಕೋ ಗಾಂವ್ ಹಲಬಲಿಕೋ ಮುಜಾಹಿರಾಕೋ ದುನಿಯೆಗೆ ಗಾಂವ್ ತಕ್ಕ ದಕ್ಕ ಇಕ್ತಿಸಾದಿ ಗೊತ್ತು ಲಾದು ಕಣ್ಣಂಜೆ ಮಿಯೋ ದಾತಿ ದಾಂಡು ಮಿಬೇಗಳು ಮಿವಿದಾಳ್ವನಿ ರಾಜ್ಯ ಮಿಯೋತಿ ಇಕ್ತಿಸಾದಿ ದಾತಿ ಉಂದಗೂ ದಾಂಡು ಒಳಗೆ ಏಕಮ ಇತುರದ್ ದಾತಿ ಕುರಾಂ ಇನ್ವೆಸ್ಟರುನ್ನ ನುರಕ್ಕಾತಿರಿ ಗಾಂವ್ ದಕ್ಕ ಟೂರಿಸಂ ಬಿರು ದಕ್ಕ ರಾಜ್ಯ ಅನ್ನಂ ಫತುರುವೆನ್ನ ಮೀ ನಾಮಾಂತರಕನ್ ದಕ್ಕಂ ನಿಕುರಾ ಮಸಕ್ಕಂ ಹರುಕಡಿ ಇಬಾರಾತು ಮೀ ಮಾಜಲಿಹುಂ ಕುವ್ವೆರ್ ಕೋಂಗ ಬೆಜೆ ಮೀ ವರ ದೆರವರು ಕಮೆ ಮಿಕುರನಿ ಮೀ ದ್ವೇ ರಾಜ್ಯಕಿ ವರ ನಾಸು ಕನೆ ಅದಿ ದುನಿಯೆಗೆ ಮೀಹುಂ ವರ ಅನ್ನ ಹಿವ್ವ ರೀತಿ ಮಾಂಜಿಲೆ ಎನ್ನಮಸ್ ಮಿತನುಗ ದೋಸ್ತುವ್ವಾಲ ವೆರಿಕಮಂಗನ್ನ ಕೊಮ್ಮೆ ಫಾರ್ಗೆ ಪುಣೆ ಮಿತಾಂಗ ಟೆರೆಸ್ಟುಂಗೆ ಬೋಳೆ ನುರಕ್ಕಾತೆಲ್ ಕಂ ತನಕೆಮಿ ಮಿತನ ಅನ್ನಾ ಕನುಜೆ මිතාගේ ඉස්ලාමී හද්දුෆාන ගොසවා මිහුගේ තිබ්බේක බිරුවරෙක් මාහවලෙන් උෆද්ද මසක කුරුමකි ඒ අලුන් හම කුවෙර කුරාකම අලුන් මෙන් නුන්තු අලුන් මෙන්ගේ රාජ්‍යයේ රීති වාහක දක්කන් ජෙනි මිතනුගේ අමාංකම වාහක දක්කන් ජෙනි මිතනුගේ රක්කාතරකම වාහක දක්කන් ජෙනි අලුන් මෙන් මි මජලියු කනුන්තු දිවේ රාජ්‍ය ප්‍රොමෝට් කරන් ජෙනි එහෙනමස් මිහෙන් තෝමි වනි අලුන් මෙන් දිවෙහින් අමෙල්ලිය දිවෙහින් කර වලිබාන මසක මිකුරන්නේ මේ වරන් හිතාම වෙරිකම මිකන් ಹುಟ್ಟಾಲೆಂಗ ವಿಜಯ ರಾಜ್ಯ ರೈತ ಮಜಿರುಗ ಹಗೀಗತ ವಾಹಕ ದೆಕ್ಕುವ ವಸ್ಸೆರೇನು ಮಿತಾಂಗ ಹಗೀಗಿ ವಾಹಕ ಗಾವುಮುಗೆ ಉನ್ನ ಮಸ್ಲಹತ ನೋಣಿಯ ಗಾವುಮುಗೆ ರಂಗಲು ಕುರಂಜೆ ಕಂತತ್ತಗ ವಾಹಕ ದಕ್ಕಮೆಮ್ಮೆ ಏನ್ನಮೆಸ್ ಗಾವುಮುಗೆ ನೆಕ್ಕಮೆಗ್ಗೆ ವಾಹಕ ಉಫದ್ದಾಗ ಬಿರುವರಿಕಂ ಇತುರಂ ಉಫದ್ದಾಗ ವಾಹಕ ದೆಕ್ಕಮಕಿ ಮೀ ವರಬಡು ಗೋಹೆ ಅಳುಮೆಂಗೆ ತೆರೆಗೆ ದಿವೆಂಗೆ ತೆರೆಗೆ ವರ ಬುರ ಮಸಕ್ಕತುನ್ ರಾಜ್ಯಗ ಟೂರಿಸಂ ನಗಾ ಕೊಳಜ ಮೇ ಟೂರಿಸಂ ಲಿಬೆ ಆಮದನಿ ದಿವೆಂಗೆ ಎತ್ತಬ್ಬೈಕ ದೀಯಂ දිවේ රයිතුන ඒක ලාභය මම ෆාදීක උලේ දිවේ ව්‍යාපාර වෙන විස් මදෙන්නු එමිහුන්න වෙස් විශ්නංග බෙජේ එමිහු එකුරි ඉන්වෙස්ටර් ආමෙදෝ සාලුම විශ්නංග බෙජේ එමිව මිකංකං හලා කොල්ල මට්ටක බයික මිකුරා මසක්කතකි අබදොස් අලුන් කුවෙර කුරාකම අලුම ගබෝල කුරංගම යුනිවර්සිටිලා MDA මිසාලක සෙන්ට්‍රල් ෂියාම්මින් යුනිවර්සිටිලුන් මිකුරා මසක්ක එබේෆලුන්ග ව්‍යාපාරිත ෆුඩාලම් වෙගෙන් MDP රියා දුවාරු මිකුරා නොරක්කාතරි මසක්ක හරුකරි පාරත කුවෙර කුරා ඒ වර ගින දෝස්පන්දෙන් බේෆලුම් වර කුදි ව්‍යාපාර උපද්දාගෙන් බුර මසක්කතුන් මියදු මිහිසාබන් අයිස තිබීරු දිවෙහින්නම් ඒකෙන් ඉත ලාභය මම්ෆෑන් ඔබ දිවේ සර්කාර වෙස් දිවේ රජතුන වෙස් එහෙම එහෙන් ඔක් කමෙග්ගේ ඒ ව්‍යාපාරිත ෆුණාලු මට්ටක අබදු ගාමුග හොරි නුරක්කාතරි කමේ නුබා කමේ නොලිෆා කමේ කියා වාදක මිග මඩ කොල්ලි මෙව මෙයා දක්කනි කොම්මේ ෆහරකු වෙරිකමුග දහිවති කමුග අලේ වෙරිකන් දෙනි රජතුන්නේ වෙරිකන් දෙව්වානි දෙම්වස් රජතු එම කෙක්කොල්ලම් මේනුන් තෝය දිහා සටාවික වෝටා මාල කොම්මේ දෙවෙන් හිනියරාග මගුමච්ච කොම්මේරක නුක්මෙග අයික්ක මිහ නුක්මෙග මිසකර ගතුම බේරෝ එක බායියේ මිය නාසිකු දඬවලුවා එම අලුණු ඉසතරයිස් අලුණු වාහක නිමාලකුණු ආදේශ ෆහරු ගලවල උතුරු දායරාගේ ඉසත මෙම්බර් මොහමද් ඉබ්‍රාහිම් හුරල්වා බේගරාරකි අලුම ගබුරු කරා ඉච්චෙක් වාහක FM ෆරතම කමකි එමන කෝන් මේක වෝටන් නුදවා මිහාතන එමන කෝන් වෝටන් නුදවා මි දවස් බයට ඒ මේ බජට් එක තරෙන් ගාන්නා හිලාෆ කන්තත් කොර්වාදී කිය මිදක්කාවක් හාසක දවසක මාලියස් ගානෝනා ෆිසිකල් ගානා පෙන්ෂන් ගානෝ මේ ගානෝට මිතන මේ නම්බර් තක් කියාගෙන වෙද්දී මිබේ ෆලුන් හුළුවාලාෆ ඔයි දවසක මාලියස් ගානෝනා හිලාෆ ඔපෙන් කො MDP සර්කාර දිෆෝ මිසර්කාර සිං බන්දුකුරි ඒකත් එක වියනු දෙම්බෙගෙන්
මේ වාහකේ අලුමෙන් ගබුල් කරා වාහක නුඹ දන්නවම ඉතින් රයිස් අවුලන් දෙවි ෆුල්ස ඉඛලාස් තරිකමයි කොෂුක දන්නවම ඉතින් තරිම මොහම්මද් ඉබ්‍රාහිම මිකා වියන් දාකන්ත දෙම්ස් නුකරම ඉල්තමස් කරන වාහක නම ශුක්‍රියා ඉතින් රයිස් شكرا سنمبر حلمالي ديكون دائرة اكستنبر أحمد شمهيد ಶುಕ್ರಿಯ ರೈಸ್ ಮೇದು ಅವನು ಬಹುಸ್ಕುರಮ ಮಿದನಿ ಅನಸಾಸಿಗ ನುವದಿಯ ಹವನ ಮಾದ್ದಾಗ ಶವಿಯನಿಗ ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಯುಂ ಹುದ್ದಲಿವಿಗೆ ಮೆನುವಿ ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಯುಂ ಫಾಸ್ಕಫವ ಬಜೆಟುಗವ ಮಿಂವರವ್ವರ ಹರದು ಇತರು ಕೊಗ್ಗೆ ನುವಾನೆ ಅದು ಬಜೆಟುಗ ವಕಿಕಮಕ ಹರದೆ ಕುರುಮ ಕಂಡಾಳಫ ವಾನಮ ಎ ಹರದೆ ಕುರಂ ವಾನಿ ಎಕಮ ಎಕಂಜೆ ಮಿಹಂ ಗಾವುನ್ ಅಸಾಸಿಗ ಮಿ ಗಾನೂನ್ ಎಗ್ಗೆನು ಗಾವುನ್ ಅಸಾಸಿಗ ಲಿಯೇಫೋವ್ವ ಮಿ ಸರ್ಕಾರು ಮಿಯದಾ ಹಮೆ ಅವಣ ಮೆನ್ನ ಫೆನ್ನೋ ಮಿದನಿ ಹಮೆ ಕಡೆ ಬಜೆಟುಗ ಜುಮ್ಲಾ ಅದದು ಎಯಿ ಬಜೆಟ್ ಕಮ್ಮ ಬಲಾಗೆ ಬಜೆಟ್ ಹೆದಕರು ಮುಂದಾತ ಅದು ಇಸತೆ ರೈಸ್ ಅವನು ಕೊಮ್ಮ ಸ್ವರಕ ಬಯ ನಂಬರ್ ಇಸ್ಸಾ ಕೊಲ್ಲೋಯ್ತು ಬಲಾನ ದೇಹಸ್ ಫನ್ಸಿಸ್ ಅನಾರ ಮಿ ಮಜಿಲಿಹುಂ ಫಾಸ್ ಕುರಿ 50 ಬಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿಗ ಬಜೆಟ್ ಎ ಬಜೆಟುಗ PSIP 12.3 ಬಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಬಜೆಟ್ ಕೊರವು ಏಕ ತೆರೆ ಹೆಲ್ತ್ ಸೆಕ್ಟರ್ ಬಜೆಟ್ ಕೊರವನು ಫಾಸಾಗ ತೆರೆಯಿಂ 50 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಹೇದ ಕುರಿ ಹೆಂಕಮಕ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ ಬಜೆಟ್ ಕುರಿ ಫಾಸಾಗ ತೆರೆಯಿಂ 4 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಹೇದ ಕುರಿ ಹೆಂಕಮಕ ವೇಸ್ಟ್ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಬಜೆಟ್ ಕುರಿ ಫಾಸಾಗ ತೆರೆಯಿಂ 7 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಹೇದ ಕುರಿ ಹೆಂಕಮಕ ಫೆನಾ ನರ್ದಮಾಗುಮ ಬಜೆಟ್ ಕುರಿ 1.1 ಬಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಆಗತೆರೆ 7 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಹೇದ ಕುರಿ ಹೆಂಕಮಕ ಅದೆ ಹೌಸಿಂಗ್ ಐ ದೇಹಸ್ ಫನ್ಸವಿಯಕಿ ಅವನಮಿಕೆ ಹೌಸಿಂಗ್ ಬಜೆಟ್ ಬೋ ಯಾವೈಕ ಬಜೆಟ್ 1.8 ಬಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಹೌಸಿಂಗ್ ಸರ್ಕಾರಗಳ ಫ್ಲೆಟ್ ತಕ ಬಜೆಟ್ ಕುರಿ ಮಿತನು 1.6 ಬಿಲಿಯನ್ ಹೇದ ಕುರಿ ಹೆಂಕಮಕ ಅದೇ ಅವನು ಮಿದಕ್ಕಿ PSIP ಬಜೆಟ್ ತೆರೆಯಿಂ ರೈಯತುಂಗ್ ಹಾಸಕ ರತ್ತವುಗೆ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಬಜೆಟ್ ಕುರಿ ಫಾಸಾ ಮಿಬೇಫುಳುಂ එහෙන් කන්තත්තක හේද කොෆ්ෆවා බයන් අදල්ත එබේෆුළුන් අල්ගොඩා එබ සුවාලු කුරේ කොන් කමකන් හියේ මේ නුරක්කාතරි කමකි මි හේද කුරි කම බජට් කුන් එගේ කන්න එගේ කමකි ෆාසා උස්ව ෆෝරිකා පාසා හුස්සි කම මුණනේ අගොණ බරංගලු කුරේ අවණ මෙන් කුමි PNC ගේ ලීඩරු 51 බිලියන අහර්නි මුනේරු එබුණා 51 බිලියන උස්වි එම බජටෙන් හදාවේ බජට් හුස්වජ්ජි යායක මානේකි මිකමන් හේද කුරි ෆාසායිරි එන් කමක බේණුන් කොෆේ ඒවර ඔණොන් මෙ නැගනි එකම අවුන් මෙ නැගේ බයන් අදත අවුන් කියා දීෆා නැහෙන් කන්තතක හරුදු කොෆෝරි අවුන් දොගෙන්නාද සීදා ෆයින් හුළුවාගෙන ෆොතුම් මි කියන්නේ MTCC බජටුම් බේරුන් එබෙන් 500 මිලියන් රුපියා දීෆා ඒකි කුරන්කම සීදා අංගේ කන්නේ ඉජිත්මායි බෝයාවහිකන් අගුහේ කුරුම HDC යද්දෙන් අහරු බජට් කුරි සතේ 53 මිලියන් රුපියා අහරු නිමුනීරු 1 බිලියන් 53 මිලියන් රුපියා HDC යද්දී මානේ කි 90 මිලියන් රුපියා බජටුම් බේරුම් හියාෆිලට්ත අගුහේ කුරුමට්ටක දෙහස් ෆන්සිස් අනහරු ආගොණම ගරරරුගේ ඉන්ෆ්‍රාස්ට්‍රක්චර් බජටුම් හේද කුරන් ජවුනේ SOE කැපිටල් තක බජට් කුරි එම්ම 350 මිලියන් රුපියා අහරු නිමුනීරු SOE capital gotuga dife bank 2.1 billion rupiah mi agonu wibuna housing budget heda kuri goy fena nordama budget heda kuri goy kumfunitaka jama kuri fasa kuri kama agonu menna kame dahama kannege pahidiri ulun corporation budgetum berun 300 addiya 9 million rupiah stelco 7 million rupiah trade net ebuna modis 2.0 software ganna 12 million rupiah budgetum berun heda koffawe midi aharu mi fenna nguri fasa fenaka kumfunya 231 million rupiah budget berun infrastructure kumfunya 280 million rupiah agonuga wagutu kole devva fiya war rangalu deputy leader ade mi budget fotu ko huri ad tawgon hadanga de deha 26 naruge budget fotum fenna nguri hisab tawgon mi kiyadani
Bangala Pallavati Bevel, base for base Kungunya Sate, $1 million rupia. Enamus. Adi Megitor, pay harmonize Kurma. Maneki, Hagika City Council, Rafu Council, Musara Bodukuram, budget to get $1 million. Me first $1 million rupia and do is at the first sons million rupia, me bear from Kalafa, a budget. Bodukur Musar Jahali, councillor Mide Guran to Tere. Me budget to go. I want to fast could fast. I'm not even now. Not even now. You have let the lift to lang. I don't know budget to head the coffin. They have always on our Satek had the $10 million rupia. They have funds with an hour budget to go. Nujaha Satek and what you have other million rupia. Me, Tiba from me fast ahead the coffin. Go. Vemko Divi. Budget to go Nujaha $1 million rupia. RDC at Divi, Harada Hamajasa, Musar. Tinsate, $3 million rupia. Hile taxi gannam wegen hile divi $1 million rupia. Me Huria fasa. Me algonu midekki gaon asasi ga nuwadiya hawana maaddaga mihen liyafa ovva. Algonu midakkani kudi fasa tak gwahake no. Algonu mihem jumla hadalar gayakanaka budgetu. Budgetu ga jahafuri ayuttaga hilafa. $12 billion ha rupia me befulunge bor eki kantattaken heda koffa. Me money laundering kura sarukare. Me befulu mihadaga budget to gather the Jahab Hasko Aruga house in Nara, Fena Nardama Jaha Fasa, Dawle the company the Jamakofa, them meetanu, me befulu me, Fushidi Garra, Adi me befulu me bear what toys the gunna, every the minister Vidal with Timanama RDC and at vehicle the Ganafime, if as a Mikuramaki. Procurement. Bajatum berum, Kumfrito account Jamako, Katan Negato Balene. Me Hagika Midal and Hinga, go, me a right to Nuneke, Buni, Alman, Gabulu Kurangabaje, me the Mitati Bakoma, Arnomidakani, Tibeful, they have Subbison Hara, Hushari, Bajatum, they have fancies and our head, the Kuri, go, you defend me, Algon Jaisa Benu, Ministry website, what Tibeful was Balali, Mefena, and Meaduta. Emma Algon Emmen, Visnan Jehe. Miss Arukaru, Miadahame, Mikankura, going, I want to hikuri, Mihar Tango Rangle with Anakama. Is it the rice? Mihar Tango Rangle with Anakama. Hey, they has fancies and her. Jumla house in Jahafim Bajatuga, they point Ashe. $1 billion Adi, $1 billion on them, and Udakang a +% interest to go. Louis loan then $1 billion rupia. Mifasa was Kalaf. Emma Jumla, they point Ashe Gatering, Mibe from Kalafi. They point $5 billion rupia Kalafi housing the budget to Midiaharu. Miaharu budget to Jahafe $1 billion rupia full to Tangala. I'm going to Balali Miadaham and Mifasa Head the Kureto. Amakudakan and Miaharu Segota Kubidiaharavus goes Miadahame Fansas $10 million rupia, $1 billion, $1 billion rupia tering head the Kofoti. Emma, I'm going to Mitana Garara Mihusha. Me Gaon Asasia, Ganuni, very come again with your Raja, Kuranjami, Rice Jumuria, Mia the Bernum Vima, Bazirun, Datura, Estonia, was Datura Kofa, Mirangolan, Miss Ganela, Rebunim, Kahan Ganave, Gotaka, no, you are Raja Gaon and Hedifon Niki. Engakankura, Gotaka, no one, Kita Mavaraka Mita Hale, Levis, Adius Rayatum Munani, Borton, Nunakati Pro. He had no Hadava. Rayatunga Fena, Nordama, Alan, Ganun, and Hadava, they have fancies and our. A Tamfis Kurangova, Eka Head Kurifasa, was Estonian software Gatimaka, Rayatu Nunake Bunana. Rayatu Nunake Bunana, Fulata Rice Jumuria, Kurimate Rayatung Eroni. We Majili Rice Jumira Vidari, Barahas, Flatuka Masaka Midiar Fatavaname, a Huriha Fasa Gosalali, Fushidigara. Then lift to Ganna. Emma Mikahala Kanta Kofakai, Rayatung. Raruga Taragi Hutuafaka, Madama Dies, Hama Bodutanu, Nuneke Bunani. Is it the race? Me Rayatunga Fasa. Me Rice Jumuria Fasa, no Miki, Hituriwatan Hadaka. I want to be the Kevasa, the Kiavana million Hadava, no, Miam, hit the Huri Gotaka. Finance mistake made Istifa danger before. Istifa danger before. Me had become Hagiga to Rizal Gonanga Marufiaves. Nukarani Sabutaka. Takarabal. Emma Rufia Vasutto. $1 million that Bank of Modis are going to deposit Laring. Rizal Guriki, Tibe from Galari, known the Kiki. Wakataka Vata, Armand the Dakaba Hisaba Lagina. Hisaba that come in to Rizal Rifasa, Mima, Mitaga come. Armand the Kidu Bita Golwala and Wakataka, no, me Fennam Hagiga, Tibe from Hadani, contractor, Soy Kurani, Miedus Wazir Vidali, Timanna, Guli Faluga.
ගුලී ෆලුග මශ්රූතවග දෙහස් 11 ජනවරි 2024 සොයකුරි ෆේක් එග්‍රීමන්ට් එකේ 6 ජනවරි 2005 තිබන්න හම චයිනා කුම්ෆුන්නායකීග හම ෆොටෝ සෙෂන් එකේ හිංගි එයි හිඟාකම නූනේ මෙහර RDC අහවාලු කොෆීම එම මී මිගවමුග මිබේෆුළු මි කංකුරා ගොයි ආගොණ දෙනි රාවණ අසාසීග මිබුණා නුවදී හවන මාද්දා මිබුණා ගොත දවලතු මි මජලින් ෆාස් කුරා බජට අයගොත දවලතුක ෆාසා හේද කුරුම් මිනින් ගොතක ෆාසා හේද කුරා නම අධිය සේවා කරුන්ම රයිතුංග සමාලකම ගෙනෝමට්ටක මේ මජලික දක්කාන ශුක්‍රියා වරබඩ शुक्रिया इस्तर मेंबर बाश दायरा इस्तर मेंबर इब्राहिम सुजाव शुक्रिया इस्तर रईस कानून असासिया तमागुले कानून तका इलाफा इज्जत तेरी मी मस्जिद हम फास कुरी बजटा गुले गोतुं रयितुं मस्जिद के मेंबरुं देकवडन्नवा गोतकी कोबातो है खियाफा गलोलु उतुरुदार इस्तर मेंबर मोहम्मद इब्राहिम हुशालु वाफा मी बजट की इस्तर रईस मी रईस इब्राहिम मोहम्मद सोलिहा बावंग डॉक्टर शमीद इस्वे हुन्नवा गलोलु उतुरुदार इस्तर मेंबर मोहम्मद इब्राहिम लब्वा मिथनल्लागे उळे गरारे सरईस मीगे बे देखमें एक्कम की डॉक्टर शमीद की वेस ಹುಳುಮಾಲೆ ದೆಕುಣದಾರ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಎ ಯುಲಾನ್ ಕುರವ್ವಾ ಫೆಬೆ ಎಮಣಿಕ್ ಫಾನು ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಯಾಬ ವಾದ ಕುರವ್ವಾ ಕಂ ಫಸ್ಟ್ ಮೆಂಬರ್ಗೆ ಕಮಿಟಿಯನ್ ನೆಗಿರು ಎಮಣಿಕ್ ಫಾನು ಹಿಮೆಣಿ ವಡ ನುಗಣ್ಣವ ದೆಂ ಮಿಹಾರು ಮಾದ ಮಿಯದೆ ಬೋಳೆ ಎಸಿಸಿ ಎದ್ದ ಎಯಿ ದೆಂತಿ ಕಮಿಟಿಗೆ ಹಿಮೆಣೆ ಹುರಿಹಾ ಲೀಡರುಂಗೆ ಮಚ್ಚ ದವ್ವಾ ಕುರವೆನೆ ಗೊತಕಿ ಕೊಬಾತೋ ಬಲ ಎಮ ಮಿತನುಗ ತೆರೆಗೆ ಮಿ ತಿಬ್ಬವ ಬಾರ ಮೆಂಬರುಂ ಆಪರೇಟ್ ಕುರವಣಿ ಮಿ ಗೊತ ತ ರೈಸ್ ಮಿ ಫೆಹಿ ಗಾನು ನಸಾ ಸೀಗೆ ತಿಂವಣ ಬಾಬುಗ ರೈಯತು ಮಜ್ಲಿಹುಂ ಗೆ ಮೆಂಬರುಂ ಅದಾ ಕುರಂಜೆ ಜಿಮ್ಮಾತಕ ಮಸ್ಸೂಲಿಯತ್ ವರ ಸಾಫ್ ಕೊಂಗೆಬೆ ಬಯಾನ್ ಕೊಫ ಏಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ಗಾನಸಾಸಿಗೆ ಹದ್ದಿಹ ವಣ ಮಾದ್ದಾಗೆ ಶವಿಯಣಿಗೆ ಹತರುವಣ ನಂಬರು ಅಳುನ್ ದನ್ನವಾದಾನ ದಿವೆ ಲೊಬೇತ್ ರೈತುನ್ನ ಮಿಬೇಫಳು ಮಿ ಜಹ ಸಕರ ಇಸಿತರಿ ಹುರಿಹ ಲೊಬೇತ್ ರೈತುನ ಫೆಂಡೆ ಹತರುವಣ ನಂಬರುಗೆ ಮೇಣಿ ದೌಲತುಗೆ ಅಹರಿ ಬಜೆಟ್ ಸಪ್ಲಿಮೆಂಟರಿ ಬಜೆಟ್ ಫಾಸ್ ಕೊದ್ದಿನು ಮಕಿ ಮಿ ಇಜ್ಜತೆರೆ ಮಜಿಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಗಾನೂನಿ ಜಿಮ್ಮಾ ಇಕ್ಕಮ ಮಿ ಗರಾರು ಹುಷೇಳುವ್ವಿ ಗಲಳು ಉತುರುದಾರ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರು ಮಿ ಇಜ್ಜತರ ಮಜ್ಲಿಸ್ ಉಫೆದುನು ಫಹುಂ ಅದಿ ಮಿಹಾತನಂ ಎಮ್ಮೆ ಬಜೆಟಕ ವಿಸ್ಫೋಟೆನು ದೆವ್ವ ಮಿಯತಿ ಗರಾರು ಹುಷಾಳುವ್ವ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅಳುನ್ ಮಿ ಹಿಂಗಾ ಕೊಡಕ ಬಲಾಲಮ ನಿಮಿದಿಯ ಎಂಡಿಪಿ ಸರ್ಕಾರುಗ ಕಂ ಹಿಂಗಾಫವಾ ಗೊಯ್ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಸವರನ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಫಂಡುಗ ಹೊರಿ ಬೇರುಗ ಫෑಸಾ ನುವದಿಹ ಇನ್ ಸತ್ತ ದಿವಹಿ ರುಫಿಯಾಯ ಬದಲುಕೊ ದಿವಹಿ ಇಕ್ತಿಸೋದ ದೂಕೊಲ್ಲಿ ಕೀ ಕೊರಂದೋ ದೂಕೊಲ್ಲಿ ಗ್ಯಾರ್ ರಹುಮೆ ತೆರಿನ್ನ ಗೆಲ್ಲುಮುಗೆ ಬದಲು ದಿನುಮಾ ಬೆಹೆ ಕೊಮಿಟಿಯಂ ಹದ ಎ ಕೊಮಿಟಿಯಿಂ ಫಾಸ್ ಕುರಾ ಮೀಹುನ್ನ ರುಫಿಯಾ ಬಹ ದಿವೆಹಿ ಸವರಿನ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಫಂಡುಗ ಹುರಿ ನುವದಿಹೆಯಿನ್ ಸತ್ತ ಬೇರು ಫෑಸಾ ದಿವೆಹಿ ರುಫಿಯಾ ಬದೋಕೊಫ ಬಹಾಲಿ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಮಜಿಲಿಹುಂ ಫಾಸ್ ಕುರುಮ ಫಹು ಬಜೆಟುಗ ನುಹಿಮೆನೆ ಎತ ಕಮೆ ಕುಲ್ಲಿಯಕ ಫಶಾ ಇಫರಾತ್ತಕ ಫෑಸಾ ದೆಮುಂ ಗೆಂದಿಯೆ ನಿಮಿದಿಯ ಎಂಡಿಪಿ ಮಿ ದೌಲೆ ಮಿ ಸರುಕಾರು ಮಿ ದೌಲೆ ಮಿ ಹಿಸಾಬ ವಾಸಿಲ್ ವೀರು ಮಿ ದೌಲತುಗೆ ತೆರೆಗ ಬ್ಲೀಡ್ ವಾನ್ ಜೆಹಿಫೋಯ್ ಮಿಂವರು ಫೆಶಿಗೆಂಗ ಹಿಸಾಬಳು ಮಿ ದನ್ನವಾಲನಿ ಬಜೆಟ್ ಫಾಸ್ ಕುರುಮ ಫಹು ಬಜೆಟುಗ ನುಹಿಮೆನೆ ಎತೆ ಕಮೆ ಕುಲ್ಲಿಯಕ ಸಿಯಾಸಿ ಬೇಣುಮ ಫಟ್ಟಾಗಿ ದೌಲತುಗೆ ಉರಿ ಫෑಸಾತಂ ಹೇದ ಕೊಲ್ಲಂದಿಯೆ ಇಸಿತರೈಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಹರಕು ಸಪ್ಲಿಮೆಂಟರಿ ಬಜೆಟು ಹುಷಾಳಾ ಫವಣಿ ಇಸಿತರೈಸ್ ಹರದು ಕುರುಮ ಫಹು ಅದಿ ಹರದು ಕುರಿ ಗೊತ್ತುಗ ಬಯಾನೆ ನೋತ ರಸೀದಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಗ ಸಪ್ಲಿಮೆಂಟರಿ ಬಜೆಟ್ ನಿಮಿದಿ ಎಂಡಿಪಿ ವೆರಿಕಮುಗ ಮೀಸಿತರ ಮಜಿಲೆ ಹುಷಾಳ ಫೋತಿ ಇಸಿತ ರೈಸ್ ಮಿಯದು ಎಂಡಿಪಿಗೆ ಇಸ್ ಲೀಡರ್ ರೈಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಶೀದ್ ವಿದಾಳುವಣಿ ಸಪ್ಲಿಮೆಂಟರಿ ಬಜೆಟ್ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣು ಸಿಫಕುರವ್ವ ಫವಣಿ ವಕ್ಕಮುಗೆ ರಶೀದಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಗ ಎಂಡಿಪಿಗೆ ಇಸ್ ಲೀಡರ್ ಮಿಯದು ರೈಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಶೀದ್ ವಿದಾಳು ಫೋನ್ ನನಿ ಏಯ್ ವಕ್ಕಮುಗೆ ರಶೀದಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಗೆ ಸಪ್ಲಿಮೆಂಟರಿ ಬಜೆಟ್ ಎಂಡಿಪಿಗೆ ವೆರಿಕಮುಗ ಮೀಸಿತರ ಮಜಿಲೆ ಫೋನ್ ಆಫೋದಿ ಇಸಿತ ರೈಸ್ ಅದಿ ಸಿಂಗ ಬಲ್ಲಾಲಮ ಬಜೆಟ್ ದೇತರೆ ಕಂಗಾ ದೇವಗೋಯ್ ಮಶೂತಂ ಹವಾಲು ಕುರುಮುಗ ಎಮ್ಮೆ ಕುಡಾಗು ಹುಷಾಳಿ ಕುಂಫುಣಿತ ಇಸ್ತಿಸ್ನಾಕೊಂ ಇಸೆತರೈಸ್ ಬೊಡುವಾಗು ಹುಷಾಳಾ ಫೋರಿ ಕುಂಫುಣಿತಕ ಎಂಡಿಪಿ ವೆರಿಕಮುಗ ಬಜೆಟು ಫෑಸಾ ಹೇದ ಕೊಫೋತಿ ಅದಿವಿ ಸಿಂಗಾ ಬದಾದಮ ಇಸೆತರೈಸ್ ಮಶ್ರೂತವ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ನುಫೆರನೀಸ್ ಅದಿ ಏಕಮ ದೌಲತುಗ ಬಜೆಟುಗ ಫෑಸಾ ನೆತೀಸ್ ಎಡ್ವಾನ್ಸ್ ಫෑಸಾ ಕುಂಫುಣಿತಕ ದೀಫೋ ಎಬೆಂ ಇಸೆತರೈಸ್ ಫೆಣಕೆ ಬಲ್ಲವಲ್ಲಿ ವಿಕಮುಗಾವಿ ನಮಿಸ್ ಆರುಡಿಸಿಯ ಬಲ್ಲವಲ್ಲಿ ವಿಕಮುಗಾವಿ ನಮಿಸ್ ಇಸಿತರೈಸ್ ಮಸಕ್ಕೆ ನುಫರಣಿ ಹೆಂಗೆ ಬದೆವ್ವ ಎಡ್ವಾನ್ಸ್ ಫෑಸಾ ಇಸಿತರೈಸ್ ಬೇರುನ್ನ ಎತೆರೆ ಲೋನು ನೆಗುಮ ಫಹು ಮಜಿಲಿಹ ಎಲೋನ್ ತೌಗ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ರೇಟ್ ತಫ್ಸೀಲ್ ನುಫಣುವ ಹಿಫಹಟ್ಟಾದ ಫೋತಿ ಬೋಡು ಫೊಟ್ಟಲ್ಲ ತಳುಲಾ ಫೈಸಿತರೈಸ್ ಮೀ ಬಜೆಟೆಕ್ ಮೆನೇಜ್ ಕುರ ಫಸ್ ಅಹರು ಎಂಡಿಪಿ ಬೆರಿಕಂ ಹೇದ ಕೊಲ್ಲಿಗೊಯ್ ಇಸಿತರೈಸ್ ಫೈಸಾ ಜಾಬ್ ಕುನ
ෆෑසා චාප්කුරණි එං අහරක්කම බුණේ හතරු අහරු විදිගෙන් बिलियन रुफिया चाप को इक्तिसोद नेरुनी इसे राइस चाप कुरा फैसा मोपप कुरम बुनुम फहु एफैसा की दिगु मुद्दत के बोंडकं हदाफा इसे राइस सर्कुलेट कोल्लन दू कोल्ली इसे राइस अलगोंड में रही तुंगे बोलूगा फंसास आहार सर्कुलेट वन दू कोल्ली इसे राइस अब बिलियन रुफिया इसे राइस देम विदालवानी कोविड के हालत मैनेज करन छे कोविड दुनिया के गाँव में तक एमडीपी वेरकं हंगम दिया रिश्ते राइस है बिलियन रुपया मी दौलत बेर गाँव में तक दीफा बेग हिले ही के तरह पूरी हाँ चक्काली इसे राइस एमी में दन्ना वाले बेनु मनी मी राइस इब्राहिम मोहम्मद सोली एमडीपी के कुरी के वेरकं बावम मितर इसे तरह मेंबर मोहम्मद इब्राहिम लव्वा डॉक्टर शमीद हुशाल वेगोले गरारे मी का अळून में हम वरब बहुत कुरम बेनु वेगे मी तो मी कमगा मी फुर्सत हो जाएगी मेरे इसे राइस डॉक्टर शम्मीद में अद तक विदाल वज्जे मीसे तेरे मजिली का रही तो नंगोले को था एविस अद देगे तफसील विदाल वाक नुकरो नोन्ना ने गानूना गवादा हिलाफा नोन्ना ने मीसे तेरे मजिली हम पास करे बजट का मिसर कारो मी इहाने तो को हिलाफा आदि एकम हरद नुकुरन जेहे तनकं हरद कोफविस नोन्ना ने गानूना गवादा एगोबा को तो मति मालियत गानूना गवादा एगोबा को तो मति हरद कुरम गे गोस्फा वाकं अळुन गुफदा फा कोले दे विदाल वी हिया फ्लेट इसे तेराइस हुलुमाले तमसील कुरा मेंबर कंबड़ वेड़ा नेवी मियदुए हुलुमालेगे फुलेट तक दक्कन जेहे कुली दिवे सरकार रईस जमहूरिया कुडकोद्दिनीमा ए दौलत के बजट फैसा हेद कुरीमा कंबड़ वेड़ा नेवी मी वेरिकम कुरिमत अंगुले मेंबर मी उंगे फेंवर हुरी वरो इस्तादवा इसे तराइस मी हिया फुलेट आदि सोशल हाउसिंग हिया फुलेट एकन्य नोंग इसे तराइस हुलुमाले आदि राज्य कंकोलतो हुरी सोशल हाउसिंग ये तेरे रईतुंगे एदिवडागतुमा रईसो जमहूरिया ए रईतुन्न लुई होद्दवा देव्वु मट्टका कुली कुड कुरुम दौलत के बजटुं ए फैसा कंडालागे हेद कुरीमा मिबे फुल्नवा उंदगु इजत रईस विष्णवलब्बा एहमीमा अळुन दन्नवाले बेनुमणि हियागे लोबे रईतुन्न बिस्मे दोवर साफ कोएंगे उडनवन अदि राज्य के सोशल हाउसिंग निजाम गा तेरे तिब्बे हुरिहार रईतुने के उडनवन मी मकरवेरी बाइकं इजत रईस एमपीएल के हाउसिंग प्रोजेक्ट नुनिम्मोइंग हाउसिंग प्रोजेक्ट निम्मु मट्टका फैसा दिनी कोंबे तो मी गाड़ी के तिबी एमडीपी के मेंबरों डॉक्टर शमीद में कहा बेफुलुंग इससे तिब्बवे के हिंगा फो जरीमा मी कम फूबद्दम विसम मी बजट देरें फैसा होदी इसे तरह निमिदिया आहार की थारी होगा निमिदिया आहारा मी आहार की थारी होगा हाउसिंग मशू हिंगु मट्टका दिवे राज्य का बिंग हिकी गेंदी आहारिंग इसे तरह कोचकुंदो हेदा कोरी मी बजट के तेरें फैसा हेदा कोरी इसे तरह मियोलेनी अळुगोंड मेल्लब्बा इतुरंग एमडीपी के निमिदिया वेरिकम बवम वेगे मी हम वर रेवंतरी गमया की हुजालाफे वरब्बोड शुकुर दन्नवं मी कुडुवं मी हुशेळु विद कमट्टकाविस ए अळुगोंड में वरब्बोड बेणुंबे मिकमुग हम तिबे फुन्ना एब्बेगे मिकमुग एमडीपी वेरिकम बवाल इसे तरह अळुगोंड हम निम्मालुम के तेरेगा हम दन्नवालम बेणुं एमडीपी एबे फुलुंग अळुगोंड मेन्ना बार वरक कंदं इये हुशाळु व्याफी सरकारु के तेरे बार डिमांड हुशाळु व्याफी अळुगोंड मेंगी पार्लियामेंट्री ग्रुप के लीडर ये वर तफसील को मैं जवाब अरुवान का मंग अळुंडु उम्मीद को के मिहिर हेन्नमिस अळुगोंडु बाइक कंका में जवाब देवे तो बलाना इसे तरह इसे के हैबन नंबर को में तेजु के अगु बोडु भूमुगे सबबुं इक्तिसादी सिनातं हासको मस्सरी कमुगे सिनाता बुरोमुन दाती रईसो जमहूरिया वोदु वेडम पवा गोता तेलु के अगु सब्सिडाइज को मस्सरी न लिबेन को हमजस्स देशो किया फा इसे तरह मिबे फुलुन नकं एंगी वडे नुगन नवा इसे तरह मिबे फुलुन नक एंगी वडे नुगन नवा मिफकोइंग मिहारविस मस्वेरिन सब्सिडी के गोतुगा हम सब्सिडाइज को गेन थियो देबुन गेंदा कमे इसे तरह फेलिवरों एसटीओ रेट को मिहार थियो लिबेडन नवा इसे तरह कोड्डू को मिहार लिबेडन अळुगोंड मी गरारम मी वाहक दक्कन इसे तरह मी गरार वाहक दक्क मुंदार मी कं कमकी वे सम हकीकत को सलो में दन्नवाले बेडो इसे तरह मी के तेरे का मस्वेरिन हासको मस्वेरि सिनात को मस्वेरिन बेनु बथियो सब्सिडी के उसूलुं सब्सिडाइज कोकेन लिबेने इंतजाम दिवे सरकार मनी हम जिस सादे फादिएगे इतुरुं इसे तरह एसटीओ रेटुं राज्य के वकी सरहद तकुगा शेडु गायम को एसटीओ रेटुं थियो लिबेने इंतजाम पही को देने में राइस डॉक्टर मोहम्मद मोइज बेवडा नेवी एकं यो दनी शेडक फो शेडे गायम करों एक निमे हिसाब इंगिरात फुल करे बिया ए रेटुं राज्य के हुरिहा अतोलेगा एसटीओ रेटुं थियो लिबेने इंतजाम हम जेगे दानी इसे तरह ताकेतेगे आगु बोडुविया नुदी हिफाट्टा असासी हिदमत्ताव आगु उफुदन नुदी हिफेट्टु मायकु दौलत के हरदु कुडकों इस्टाफु मदुकुरं इसकन दिनुं अदि मिहारु इक्तिसादी हालता गुळे सक्क मालूमात देफु फेन्न गोतक गा रायतुन फोर को दिन जेहेन कम मियोति अनिक्का विसालो मेन्न डिमांड कोफ
ಇಜತೆ ರೈಸ್ ಮೀಗ ದಣ್ಣವಾಲಂ ಬೇಣು ಮಿಯ ಬುರೆ ಸಾಫ್ಗೋ ರೈತುಣ್ಣ ತೆದು ಮೌದು ಮಾತು ಹಫ್ತಾಯಕು ಎಫ್ಫಹರು ರೈತುಣ್ಣಗಾರು ಮುಂಗೆದ್ದ ಸರ್ಕಾರ ನೋಡ್ನಾನೆ ಹೇಗೆ ತೆರೆಗ ಹಮ ಇಕ್ತಿಸಾದ ಬೆಹೆ ಬುಜಾರಾ ವಿಸ್ ಹಿಮೆನ ಇಜತೆ ರೈಸ್ $1 ಅಹರುಗೆ ತಾರೀಹುಗ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಅಸಾಸಿ ಬಾವೆತ್ತಹುಗ ಗೊತ್ತುಗ ಕಂಡಾಳ ಫೋತಿ ಹಾಂಡುಲ ಹಕುರ ಫುರಾ ಇಜತೆ ರೈಸ್ $1 ಅಹರು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ತಾರೀಹು ಗೋತಿ ದಿವೆಹಿ ರೈತುಂಗೆ ಅಸಾಸಿ ಕಾಬೋ ತಕೆಚ್ಚಕಿ ಹಮೇಕೆ ಹಾಂಡುಲ ಹಕುರ ಫುಕ್ಕಮ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ಬದಲ್ ಕುರಬಿ ಇಜತೆ ರೈಸ್ ಬದಲ್ ಕುರಬ್ಬ ಅಸಾಸಿ ಬಾವೆತ್ತಹುಗೆ ತೆರೆ ದಿಹಬಾವತೆಗೆ ತರಕಾರಿ ಹಿಮೆಣುವಿ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ದಿಹಬಾವತೆಗೆ ಮೇವಾ ಹಿಮೆಣುವಿ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ಅದು ಹೇಗೆ ತರು ತಿಂಬಾವತೆ ವಕಿಂಗ್ ಹಾಸಕೊ ಹಿಮಣುವ್ವ ಹೇಗೆ ತೆರೆಗ ಕಾಟ ಮುಗ ಬಿಸ್ ಹಿಮಣುವ್ವ ಇಜತೆ ರೈಸ್ ಮಿ ಸಬ್ಬಿಸ್ ಬಾವೈ ಸೀದಾ ಸರ್ಕಾರ ಗೆನ್ನುವ ಗೊತ್ತಂಗ ಎಸ್ಟಿಯೋ ಮೆದುರುಕೊ ನಿಮ್ಮ ಅಸಾಸಿ ಬಾವೆತ್ತಹುಗೆ ಗೊತ್ತುಗ ಹಿಮೆಣುವಿ ಇಜತೆ ರೈಸ್ $1 ಅಹರು ಹಂಡುಲ ಹಗುರ ಫುಷುಗ ಅಳುವ ದಿವೆ ರೈತು ಬಾದಿಫ ಬ್ಯಾದಿಬ್ಬಾಫ ಎ ಬದಲು ಗೆನ್ನವಿ ಸಬ್ಬಿಸ್ ಬಾವತೆ ಮೀ ಅಸಾಸಿ ಮೀ ಬಾವತೆ ಹೋಗುತ್ತೆ ನಂಗೆ ಇತರು ಕೂರಬ್ಬ ಎಸ್ಟಿಯೋ ಇನ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕೋ ಅಗು ಬಾಜಾರ್ಗೋ ಮಚ್ಚ ದಾಕ ಹಾಲೆತ್ತೋಗ ಎಸ್ಟಿಯೋ ಮೆದುವೆರ್ಕೋ ಸೀದಾ ಸರ್ಕಾರ ಮಿಕನ್ ನಿಮ್ಮ ವ್ಯಾಗಿನ್ ಗೆನವೇನೆ ಇಂತಜಾಮ್ ಹಮಜಸ್ಸಾಗೆ ರೈತುಂಗೆ F4 ಫಶಂ ಯೋತಿ ಗೆನಸ್ತೆ ಬಾದಿ ಹೇಗೆ ಇತರು ಇಜತೆ ರೈಸ್ ಸತೇಕ $1 ಹತರು ಬಾವತೆ ಕ್ರಿಟಿಕಲ್ ಕೆಟಗರಿಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮೀ ಹಿಮಣುವ್ವ ಕೊಮ್ಮೆ ಅಗು ಮಚ್ಚದ ಕೊಮ್ಮೆ ಫಹರಕು ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಬರಾಬರ ಮೀ $1 ಸತರು ಬಾವತಕಿ ಕ್ರಿಟಿಕಲ್ ಮೀ ಕೆಟಗರಿಯಕಿ ಕೊಮ್ಮೆ ದೂಕು ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಎಕನಾಮಿಕ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಬಾಜಾರ ಅದಿ ಮೇಚೆ ದುನಿಯಾಗ ಬಾಜಾರ ಹಿಂಗ ಆಗುತ್ತ ಬಲ ಬರಾಬರ ಮೊಡಿಟಾ ಕುರ ಮುಂಗಿದ್ದಕ ಮೀ ಸತೇಕ $1 ಸತರು ಕ್ರಿಟಿಕಲ್ ಐಟಮ್ ಮಚ್ಚದ ಹಾಲೆತ್ತೋಗ ಎಸ್ಟಿಒ ಮೆದುರುಕೊ ಗೆನವೇನೆ ಇಂತಿಜಾಮ್ ಹಮಜಿಸ ರೈತುನ್ನ F4 ಫಶುಗ ಇಜತೆ ರೈಸ್ ಮೇದಿ ಮೀ ಇಂತಿಜಾಮ್ ಹಂಗುಲ ಮೀಗೆ ಕೊಬಾತೋ ಮಿಯದು ತಕೆತಿಗೆ ಆಗು ಬೊಡುವೆಗೆ ಮಚ್ಚ ಗೊಸ್ಕಿಂಗ್ da komme faharagu dive sarkaru mani F4 faragne mide teren diyei orange ge agu macha kene to heddevi mige tere sarkarum wade intizam ta hamajissagen F4 faragin stini isete rais ehem bima dannawalen beenu mani mi defushennu defura etere fusha beer fusha huriha fara fenna gotan isete rais gawmage haleto mi sarkarum bayan kodden un gendani anti corruption commission election commission ga magamuga tibbe farata wakikon emostata minimum kama itubar demente ene fada gabil farata hoge demand ngane kaiba miya vore fahi miya vore gabil befulum duwa haku mi rajya dekunu to mi mostata hinga tibba mi befulun nabani mi befulum vidalwa ha gotaka kankura bayka ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂ ಮಿತಿಬಿ ರೈತುಂಗೆ ಫುರಿಹಮ ತಾಯಿದಾಕಿ ಮೀಸೆತ್ತರ ಮಜಿಲೆ ಹದ್ದಿಯ ಫಸ್ಟ್ ಮೆಂಬರು ಮಿತನ ಫೊಣುಬಾ ಹತಿಬಿ ಎಬೇ ಫುಳುಂ ಎರೈತುಂ ಎದುವಡ ಅನ್ನವ ಗೊತ್ತು ತರತೀಬು ಕೊಗ್ಗೆ ಮಿಗೆಂದನಿ ಎರೈತುಂ ಬೇಣುವ ಬದಲೆ ಮೀಸೆತ್ತರ ಮಜಿಲೆ ಹೊಂಗೆನ್ನಾನಿ ಇಜೆತ್ತರ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸಸ್ ಕಮಿಷನ್ ಜೆಸಿ ಎಕುಲೆಗುಂ ವ ಗೊಯ್ ಇಸ್ತಾಹ ಕುರಾನಮೇ ಕಮ ಇಸ್ತಾಹ ಮೆಂಬರ್ ಮಿಹಾರ್ ಮೇ ಗರಾರ ವಕ್ಫ್ ದಕುಮೆ ಇಜೆತ್ತರ ಗರಾರ ಮೌದ ವಹ ದಕ್ವ ಇಜೆತ್ತರ ಅಳುಂಡ ಹಮ ಗರಾರುಗ ಮಿಯೊನ್ನ ಗೊತಂ ಮಿ ಅಳುಂಡ ಹಮ ದನ್ನವಾಲೆಂ ಬೇಣಮನಿ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ ನಗೆ ಸಮ ದೌಲತ್ಗ ಬಜೆಟ್ ಹೇದ ಕೊಗ್ಗೆ ಇಜೆತ್ತರ ಬಜೆಟ್ ಗುಳೆ ವಾಹ ಗೌತಿ ಮೀಗ ಮಿ ಗರಾರು ಗೋತಿ ಬಜೆಟ್ ಹೇದ ಕುರ ಗೊಯ್ ಇಜೆತ್ತರ ಆಂಟಿ ಕರಪ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ ಹಿಂಗ ಮಸ್ಸೇತ ಬಾರ್ ಸ್ಪೀಡ್ ಗ ಗೆಂದಿಯು ಮಟ್ಟಗ ವಸೀಲೆತ್ತಂಗೆ ಬೇಫುಣ್ಣ ಗಾಯಂ ಕುರುಮಟ್ಟಗ ಮಿ ಮಜಿದ್ ಪಾಸ್ ಕುರು ಬಜೆಟ್ ಕಿದರೆ ವಾಕಿಂಗ್ ಹಾಸ ಕೆಟಗರಿಯ ಕಂಡಾಳ ಮಿ ಮಸ್ಸೇತಂ ಅವಸ್ ಕುರವೆನ ಇಂತಿಜಾಮ್ ಹಮಜಿಸ್ಸಾಫ್ ಹೋದಿ ಮಿಹಾರ ಆಂಟಿ ಕರಪ್ಷನ್ ಬಾರ ಮಿ ಮಸಕ್ಕೆತ ಬಲ್ಲವಂ ಎಬಗೆಂದ ಇಜೆತ್ತರ ಗರಾರ ಮಿ ವಾಹ ದಕ್ಕನಿ ದೆಮೆತಿ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ ಇಜೆತ್ತರ ಜೆಸಿಯ ಬೇಣುವ ಅಳುಗೊಂಡ್ ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆಂದಿಯ ಮಸ್ಸೆತ ವಾಣುವ ಜಹಾ ಎತ ಬ್ಯಾವರು ಜುವಾಣಂತಕ್ಕೆ ಜದು ತೇರಿತ ಹೋಗ ಬ್ಯಾತಿಬ್ಯಾಗಿ ವಾಣುವ ನಿಮ್ಮಾಣಮೆ ಹುರಿ ಹಾಫರ ತಗು ವಿದಾಳುವ ಮುಗೆಂದಿ ಕೋಟ್ ರೂಮೆಂಗ್ ಅಳ ಕಣ್ಣು ಕರೆ ಇಸೆತಾರೆ ಬಜೆಟುಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹರದು ಕೊಗ್ಗೆ ಕೋಟ್ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಏತ್ ಹುಳುಮಾಲಿ ಅಳ ಮಿದಿ ಹರ ಜುಲೈಮ ಹುಳುವಾದೆ ಹಿಸಿತಾರೆ ಗರಾರಗಳು ನಿವಾಹ ದಕ್ಕಣಿಸಿತಾರೆ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ ಬದವು ಕುರಾನ ಮೇ ವಿದಾಳು ಫಸ್ ಅಹರು ವೆರಿಕಮೆ ನಿಮ್ಮಾಲಿ ದೇಹ ಸರಹಾರವಣ ಹರು ವೆರಿಕಮ ವಡನವಿ ಜೆಸಿ ಇಸ್ತಾಹ ಕುರಾನ ಕಬಗ ವಾವುದ ಹಾಕೀಗ ಜೆಸಿ ಇಸ್ತಾಹ ನುಕೊಗ್ಗೆ ಎಂಡಿಪಿ ನುಕೊಗ್ಗೆ ಮಿಯದುಗೆ ಮಹಿಬದು ದಾರ ಇಸ್ತಾರೆ ಮೆಂಬರ್ ನವಾರ ಇಸೆತಾರೆ ನವಾರವಣ ಮಜಿಲಿಯುಗೆ ಎಮಣಿಕ್ ಫಾನ್ ಥೀಮ್ ಫಹರು ಎಂಡಿಪಿ ನುವೆಗೆ ಎಂಡಿಪಿ ಗೆ ರಿಯಾಸಿ ವಾವುದು ತಂಫೀಸ್ ನುವೆಗೆ ನುಕೊಗ್ಗೆ ಇಸೆತಾರೆ ಮೆಂಬರ್ ಮಹಿಬದು ದಾರ ಇಸ್ತಾರೆ ಮೆಂಬರ್ ಮಿ ಇಸೆತಾರೆ ಮಜಿಲಿ ಹಂ ಇಸ್ಸಾ ಹುಷೇಳು ವೀಮ ಎವಿಸ್ ಬೇರು ಕೊಲ್ಲೆಬಿ ಏಮೆ ಮಿಯದು ಜೆಸಿಗೆ ವಾಹಕ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಡಿಮಾಂಡ್ ಎಗ್ಗೆ ಗೊತ್ತುಗ ಕುರಂ ಕೆರುಣು ಕಮಿ ಮಿಯದು ಮಿಯದ ಹಣಿಮದ್ದಾರ ಇಸ್ತಾರೆ ಮೆಂಬರು
වගොති චේපසන් ඉස්තිෆාදෙන් ජනිස්ත රයිස් මිෆද ಕಂಗಂ ಅಳುನ್ ಮೆನ್ನ ಕುರಾಯರು ಮಿಬೇಫುಳುಂಗೆ ಮಾಜಿಯ ಕಂಗಂ ನಜರು ಹಿಂಗಾದುಮಕಿ ಮುಹಿಮ್ಮುಕಮೆಕ್ಕಮ ಅಳುನ್ ಮೆ ದೆಕೆ ಇಜತೆ ರೈಸ್ ತಿಮಾ ವೆಟ್ಟ ನಾಜುಕು ತಿಮಾ ವೆಹಿಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಂ ಎವ್ವಿಸ್ ಕೊತಕ ತಾಹಿರು ಬೈ ನೋ ಮಿಜತೆ ರೈಸ್ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಫರುಫರ ಗಿರಿಗಿಯ ಲಿಬಿಫೋರಿ ಗೆಲ್ಲುಂತೋಗ ಬದಲ್ ನು ಹೋದಾವೈ ವಿರಕನ್ ನಿಮಿಗೆ ದಿಯರು ಇಜತೆ ರೈಸ್ ಬಾಕಿ ಬಯಕ್ ಗೆಲ್ಲುನ್ ದಿನೀಮ ಎಬೆಗೆ ಅತುಂ ಬದಲ್ ಹೋದಾಕ ನುಕರೆ ಅಣೆಬ್ಬೆ ಕುರಿನ್ ಎಬೆ ಹೊನ್ ಹೇರವಾದ ಆಗೋತ ಕಂಕ ಗೊಫ ಮಿತಿಬಿ ವೆರಿಕಮ ಫಾಬಾ ಹಿಸ್ತೆ ರೈಸ್ ಏಮೆ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ನಾಜುಕು ತಿಮಾವೆರಿಗೆ ವಾಹಕ ತಿಮಾವೆರಿ ವಿಕ್ಕ್ಯಾಂ ಓದಿ ಹುರಿಹಾ ಲಾರಿ ತಕೆ ಮೀ ಪಾರ್ಟಿಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಮೆದುಗ ಬಹಾಲಾಗಿ ಮುಳಿ ದಾವದಕ್ಕಾದ ನಿಮ್ಮಾದ ಹಮಿತಿ ಬೀಸ್ತ ರೈಸ್ ಎಹಮಿಮದ್ ನಾಜುಕು ತಿಮಾವೆರಿಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಮ್ಮ ತಾಹಿರು ಬೈ ವಿಷ್ಣು ಇಸ್ತ ರೈಸ್ ಮೀ ಅದಿ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಅಕಿ ಹಾಸಗೋ ಜೇಸಿಗೆ ವಾಹ ದಕ್ಕಂ ಬಿಸ್ ತಾಹಿರು ಬೈ ನೋಮ್ಮಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನಂಗೆ ಎಬೇಫುಳುಂ ಕುರಿ ಎವ್ವಿಸ್ ಡಿಮಾಂಡಕ ಅಳುಗೊಂಡು ಮೀ ರಿಯಾಕ್ ಕುರಿ ಹಮಾದ್ದಾಗೆ ತೆರೆಂಗೆ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನಕ ತಿಬೇಫುಳುಂಗೆ ಡಿಮಾಂಡಕ ಕೇಟಾ ಕೊದ್ದೆ ಬೇಕಾರೆ ತಿಬೇಫುಳ್ನಕಿ ಮಾ ನುತಾಹಿರು ಬೈ ಇಸ್ತ ರೈಸ್ mi demand tang alun menna kurumuga adi alun menna ki ma ihlas tere kama ki ga rayituna hiduma kurumuga gendabe tibe hulunge demand toge baaki hoy hamaddaen alun menge pg leader jawab arwane wahage danno mi garara alun men tai dunu kora wahage dannawa adi mi garar go hori evvis ka e kanaki vis alun men tai dunu korane kamekkamuga dannawa alun wahako nimmadan shukura istere dev ko shukriya istere member velido dara istere member Muhammad Abbas Skuria izete rais gavana sasege havdiyavana maaddage timma nambaruga munafa miwani verikan hingumuge baruga faratun kura kantattan hinga nuhinga go beduma verikan hingumuge baru jawabdari kurumun adi mikanka kurumattaka gavana sasya gaanu go gotukumatin fiyolutan elu mi algonamenge machak jimma kurwa furi kantattan izete rais miyadu mi izete maddiya gadol uturu dairage izete member Muhammad Ibrahim husalu fa garara algon 7% taidu kura इज्जत रईस गाणु नंबर 3/2006 गाणु नंबर 8/2009 गाणु नंबर 30/2026 दौलत के फिजिकल जिम्मा के गाणु का एकम कंडाळुवा माली उसूल तक हमतक हिलाफं अदि रईतुंग मजलिस फास कोफा 2026 नारुग दौलत के बजट हिलाफ कंतत कुरा वाहक मी करारुग बयान कोफा मी वणी इज्जत रईस हकीकतुगा वेस 2026 ಬಜೆಟುಗ ಕನ್ನಡಾಫುರಿ ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ಮಿಸರುಕಾರಕು ನುಕುರವ್ವ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಬಜೆಟುಗ ದೇಹರುಗ ಬಜೆಟು ನಿಮಿತಿ ಇಮ್ಮಣಹಾರುಗ ಬಜೆಟು ತಂಫೀಸ್ ವಮುನ್ ದಾಯಿರುಗ ಅಳುಗಣುಗೆ ದಾಯಿರಾಗೆ ತೀನ್ ಡರುಗ ಅಳುಗಣುಗೆ ದಾಯಿರಾಗೆ ತೀನ್ ಡರುಗ ತರಗ್ಗಿಗೆ ಮಸ್ರೂತಕ ಬಲಾಲ ಐರುಗ ಎ ಮಸ್ರೂತ ಎಕಶಿಗೆಂಬ ಮೆಂಬರ ಕುರಿಯ ನುದಾಕಂಗಳು ಫಾಹ ಕುರಂ इज्जत रईस बार्श डायरेक्टर मेंबर मजलिस का फस्ट सेवन माता अपने वाहक तक मेंबर उदु वाहक तक कंता नुकरे बुमा इज्जत रईस देहास 26 आदि हिंगमुमिदा देहास 26 वनारुगे बजट एग्गोतक बजटु सरकार अमल कुरम नुदावाहक अनेक्का सळगुण तकुरारु को धन्यवाद इज्जत रईस ಅಳಗೊಂಡು ದಾಯರಾಗ ರತ್ತೋಗ ತರಗ್ಗಿಗ ಮಸ್ರೂತ ಎಕಶಿಗಂವ ಮಿಂಬರುಗ ಬಾರ ಕುರಿಯ ನುದಾಕಂ ಹಿತಾಮಿಯಾಕ ಫಾಕುರಂ ಹಾಸಕೋ ಮಿದಾ ತಿಂಗ ಹರ್ ದೋಸ್ ತೆರೆಗ ನೂನು ಲೋಹಿಗ ತರಗ್ಗಿಯ ಮಿಸರುಕಾರು ಜರ್ರೆಗೆ ಮಿಂಬರು ಹಾಕ ಮೆವೆಸ್ ನುಕುರವ್ವಾಕ ವರಂ ಹಿತಾಮಿಯಾಕ ಅಸರಾಕ ಫಾಕುರಂ ಇಜ್ಜತ್ ರईस ಮಿ ದೇಹರ ದೋಸ್ ನಿಮಿ ತಿಮ್ಮಣ ಹರ ದಾಯರುಗ ರೇಯಾ ದುವಾದ ಮಿ ಇಜ್ಜತ್ ಮಜ್ಜುಗಳು ಆದೇಶ ಕುರಂ ಮಿದಿಯೈ ಲೋಹಿಗೆ ನರ್ದಮಾಗೆ ನುನಿ ಮಿ 20% ನುನಿ 100% ಮಸಕ್ಕೆ ನಿಮ್ಮವ ದೆವ್ವುಮ එකම මිසරුකාරුන් දිනී කණ්ඩේලිගෙන් බීරු කම්පතේ දවල්ටක බජටුන් කොංකමෙත්තෝ කුරි නූණු ලොස්සා නූණු ෆොද්දු ගලු මිසරුකාරු ෆට්ටවා ෆෙර තරග්ගිග මස්ට්‍රූතම් ලිස්ටු කියාලාරුග වර බොඩු කුඩකුදින්ගේ පාකා FRC ಸೆಂಟರಾ ಔಟ್ಡೋರ್ ಜಿಮ್ಮ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ನ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರಾ ಫೊದ್ದು ಬಂದರ ಕುಡ ಹೈಮಾಕೆನ್ ಅರುವಾಗೆನ್ ಕೊಟ್ಟ ಉನ್ನತ ಎಂಗಹಾರು ದೋಸ್ಮಿ ಮಣಿ ಕುಡ ಹೈಮಾಕು ಕೊಟ್ಟ ಉನ್ನತ ಎಂಗಹಾರು ವೆಗೆನ್ ದಾರುಗ ಕುರಿ ಮಸಕ್ಕೆ ಅಣಕ ದವಣ ಫಾರ ಕುರಮ್ಯೋತಿ ಜೈಫ ಪುಳಗು ಗದ ವ್ಯಾಗೆ ತೆರೆಗ ವೆಲಿಗೊಂಡ ದಿಯೈ ಗಿರಾಗ ಹಿಕ್ಕಿ ತಣ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಮೀತೋ ತರಗ್ಗಿಗ ಮಸ್ಟ್ರು ದೌಲತು ಬಜೆಟುಗ ತೆರೆಂಗ್ ಹರದು ಕುರ ಗೊತಕ್ಕಿ ಮೀ ಕಂಡಳಿಗೆ ಬೋಡು ಇಸ್ರಾಫೆಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಇವತ್ತು ಅಳಗೊಂಡು ಗುಫಾನ ನೋನು ವೆಲಿದು ತೆದುಫುಳೆ
ඉස්සත රයිසුල් ජුමූරිය වඩා ගන්නවාති බජට් ගණේ ප්ලේන් ගණේ චාට් ගණේ වෙයිදුගේ උලංගු දෙකුණු ෆරාතුන් තංකොලෙන් හික්කාදාෆ එතා බවුන්ඩු ජාෆ බයි තෙදු ෆුලේ එකම් කුරව්වාෆි රයිසුල් ජුමූරිය එකම සුකුර දන්නා වෙයිදුගේ බිමුන් තංකොල බොඩු වීතිවේ ඉස්සත රයිස් වෙලිදුගේ මගු හද මුන්දාතා මී කුරී සරුකාරා මිසරුකාරා එක්කොන් හැංග හරු දුවස් එම්ම මගෙක්ගේ කෝනරු නුනිමේ එම්ම මගෙක්ගේ තාරෙන් නේලේ කුරින් ගා ජහාෆුර්තන් අලුවණක්කා ගානගාෆගා ජහමු සතේකෙන් හා මෝසිෆුන් එබතිබි දවුදතුගේ බජටුන් කුරා බොඩු ඉස්රාෆෙන් ඒ ඉස්සතේ රයිස් හැංග හරු මිදවාක මිදක්කණි රාජ්‍යගේ මස්සුරු එම්ම ගින මගු හදාකම විදාලවා ආරුඩීසිය හවාල්ක ෆොති ආරුඩීසිය වෙරින් විදාලවනි ඔන්ගෝයින්නේ මෙසනරි කමින්නේ උරිය කන්නු කඩා ඉස්සතේ රයිස් කණ්ඩේලිගෙන් දොගු ආරුඩීසිය බේෆුළු මෙයාර වයිකුරමි රයිසුල් ජුමූරියාගේ හාස්ස එංගුමගේ තෙරේ වසීෆාම්ස් සීදා දවුදත ගද්දාරුවා බයින් ඉස්සතේ රයිස් ආරුඩීසිය වෙලිදු ಔಟ್‌ඩෝර් ಜಿಮ್ ආරුඩීසිය වෙයිදු කුඩකුදිංග පාකු ආරුඩීසිය වෙලිදු හොස්පිටල් ආරුඩීසිය වෙලිදු පොලිස් ස්ටේෂන් ආරුඩීසිය වෙලිදු ඩිටොක්ස් සෙන්ටර් ආරුඩීසිය වෙලිදු වේස්ට් මැනේජ්මන්ට් කොංකමෙත්තෝ නිමුනි බිමුම්මච්ච තමුකොළෙන් එරුන්නුන් එක්කම වෙස් මිදිය මිහිංගා තිංආර් දොස්තරකණු කුරවේ ඉස්සතේ රයිස් එ බජටකුන් වෙලිදු රයිතක වෙලිදුව කවි මම්ෆායි නෙයි මිදෙක් යාලුගුණු දායිරා ගහාලතු දෙන්ගොති අතොළු සම සේම් සිටුේෂන් ගොති ඉස්සතේ රයිස් හම ඉංහාලතෙක් ගොති එහෙන්නම PNC නිස්බෙව්වා අලුගුණු අතොළුගේ මෙම්බරුන්නම් එච්ච විදාලවා නුකරණි එනුන් ගොතෙන් මියදු නැතිම මම්මණු තිබෙන්ජ හේතිවේ එකම අලුගඩම් මියදු මජබූරු මුලි ගවමුග හග්ගුග බස්පුණන් ඉස්සතේ රයිස් එහෙම අලුගොඩ එමසක්ක මිදනි රයාදුවාල කුරමුන් ඉස්සතේ රයිස් ඉස්සතේ රයිස් දාදිහකද්දු ෆෙනුනි රයිසුල් ජුමූරියාගේ රියාසී වෞදා එක්ගොත නූණු අතොළු වෙලිදුවා හොළුදුවා බණාදිද්දුවා දේතර මෙදුගොයි විහෆරෝ එයාපෝට් ಹಾಮ ದೆಹೈಮಾಕು ಗೆಂಗೊಸ್ ದೆಮ್ಮೆ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಫೆಟ್ಟಿಯಂ ಹೀವಿ ದೆಹೈಮಾಕು ಹೆದ್ದು ಲ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಕ್ರಾಫ್ಟ್ ಕಾರುವಾಗಿಂಗ್ ಗೆಂಗೊಸ್ ಅಲ್ಲಾಹು ಅಕ್ಬರ್ ಇಸ್ ದ ರೈಸ್ එතනක නුහික්ක ඉන්වෙස්ටලින් එතා ඔන්නා නේර කුඩ ෆස්කඩගේ වෙලිදුවා හොළුදුවා ෆොද්දුවා දෙංගුරි රත්තවග මෙ වෙලිනගා ෆස්කඩුවයි මෙහාර එතන දූණි අරනේ ඉස්සත එහෙම මේ හුෂාලාව ගරාරා දෙතරේක දන්නවානි දෞලතුගේ බජටුම් HDC MWSC ಫೆನಕಯ ಆರುಡಿಸಿಯ ಸ್ಟೆಲ್ಕೋಯ ವೆಮ್ಕೋಯ MLC ಎಲ್ಲ ಮೀರ ಹುರಿಹಾ ಕುಂಪುಣಿ ತಕ್ಕುಂ ಹಮ ಸೀದಾ ಕಂಡೇಳಿಗೆ ಬೊಡತಿ ವಕ್ಕಂ ಕುರಿ ಚಾಟುಂ ಬೇರು ಮೋಜಿಫುನ್ ತನ್ನಗಾಗಿ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ಮಿಹಗೀಗೆ ದೆಕೋಣ ಮಿ ಹುರಿಹಾ ಕುಂಪುಣಿ ತಕ್ಕೆಗೆ ತಿಬಿ ವೆರಿ ಮಗುತ ವರಿ ವಕಿಕೋ ಎಬೆ ಬುಳುಂಗೆ ಬಜೆ ರಿಫಾರ್ಮ್ ಕುರಂಗೆ ತಂಗ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ಎ ಹುರಿಹಾ ಕುಂಪುಣಿ ತೆಗೆ ವೆರಿಂಗೆ ಬಜೆ ವೈ ಕುರಂ एक गोतकस का मुदा बैठो ए दाऊदता गद्दारो हियाना तनी तके ए कुंफुलिता गो मियो देती इज्जत तेरी राइस बिडकाणुदा प्रोजेक्ट तम्यो देनी बिडकाणुदा विष्णुवादव्वा 2.7 बिलियन रुपया गे प्रोजेक्ट बहाली एम्मे दुहाकु बिडकाणुदा एवस प्रोजेक्ट कुरिय देतो ए प्रोजेक्ट गे एवस शुक्रिया मेंबर आदमिया साहब और 30 मिनट के हुसूद को इस मेंबर अरवा 11 जहर और मैं जलसा फशाफ अदेंग और दानी नुने में हो रहा सकता का